फर्स्ट ऑफ ऑल तो मैं आपको वेलकम कहता हूँ ऑन YF के इंटरनेशनल कश्मीर लॉबी ग्रुप में। उसके साथ साथ आपसे अपोलोजाइज़, ये हमने थोड़ा सा आपको वेट करवाया। वो हमारे ख्याल में नहीं था, एक्चुअली वेदर की वजह से पहले हमें इंतजाम अंदर करने पड़े, तो फिर दोबारा हमें जो सेटिंग है वो यहाँ पे करनी पड़ी। तो सबसे पहले तो मैं हमारे जो यहाँ पे चीफ गेस्ट हैं मिस शांताना गुलजार, फेडरल पार्लियामेंट्री सेक्रेटरी हैं कांग्रेस की, मैं वेलकम आपको कहते हैं। इसके साथ हैं हरून अब्दुल हमीद लोन साहब, APSC लीडर हैं, सोशल एक्टिविस्ट हैं। रेहान ताहिर साहब हैं, जी सॉरी भाई, गलती हो गई है, मुझे नहीं पता था रोल पे यूथ एसोसिएशन माइक लगाना कश्मीर यूथ अलायंस के चेयरपर्सन, कमीशन ऑन राइट्स ऑफ चाइल्ड। आप सबको खुश आमदीद कहते हैं। इसके साथ साथ जो हमारे मीडिया के लोग हैं जो हमसे भी पहले यहाँ पे आके इंतज़ार कर रहे थे, आपका शुक्रिया। बेसिकली आज के दिन को मनाने का मकसद सिर्फ यही है कि जो हमारे वॉलंटियर्स हैं, ये इंटरनेशनल वॉलंटियर डे है, तो जो हमारे वॉलंटियर्स हैं जो सारा साल जो हमारे साथ डिफरेंट हमारी कैंपेन्स और एक्टिविटीज़ के अंदर इन्वॉल्व होते हैं विदाउट एनी जो फाइनेंशियल जो उनका बेनिफिट्स हैं, उसके बावजूद वो आते हैं और सोसाइटी के अंदर एक अपना एक्टिव रोल प्ले कर रहे हैं, तो उनको ट्राइब्यूट पेश करना है। और इसके साथ साथ जो हमारे इस वक्त जो 3 ऐसे स्पीकर्स हैं जिनका इंटरनेशनल एक्सपोजर है, उन्होंने UN के साथ भी काम किया है, तो हम चाहेंगे कि किस तरह हमारी जो सोसाइटी है इसको जो UN मैकेनिज़्म और उसके अंदर जो वॉलंटियरिज्म का उनका जो एक्सपीरियंस है और उन्होंने वहाँ पे देखा हम कैसे अपनी सोसाइटी के अंदर जो अभी फंडामेंटलिज्म आ गई है, अभी हमने 2 दिन पहले सानिया भी देखा जो सियालकोट में हुआ, तो हम किस तरह अपनी यूथ को वॉलंटियरिज्म के अंदर ला सकते हैं और इसके साथ साथ जो रेडिकलाइजेशन है उसको किस तरह हम कर सकते हैं। तो जो हमारे जो पहले आज के स्पीकर हैं रेहान ताहिर साहब, सोशल एक्टिविस्ट हैं, मुस्लिम हैंड्स के साथ इनका काफ़ी काम है, बहुत अच्छी तरह से इन्होंने यूथ को अपने साथ एंगेज भी किया हुआ और इंटरनेशनल एक्सपोजर भी है। तो रेहान ताहिर साहब। थैंक यू वेरी मच। मेरा नाम रेहान ताहिर है और हमारा एक इदारा है मुस्लिम हैंड्स का। थोड़ा सा मैं ब्रीफ कर दूँ कि इस वक्त मोर देन 52 कंट्रीज़ में हम पाकिस्तान की नुमाइंदगी कर रहे हैं और ये रजिस्टर्ड इदारा है। और सबसे जो इम्पोर्टेंट फैक्टर है जिस पर हम काम कर रहे हैं वो है चाइल्ड, कि एक बच्चे से रिलेटेड जितने भी सेगमेंट्स हैं सोसाइटी के, जो डोमेन्स हैं, हम उन पर काम करें। सबसे बड़े एजाज़ की बात जो पाकिस्तान के लिए थी, जो जिसके लिए हमने बहुत कोशिश की कि वो लियारी के जो बच्चे थे उनको हमने उठाया, उनको नॉर्वे में हम लेकर गए, उसके बाद गोथरा कप चाइना हम उसके बाद उनको खिलाया, और फीफा वर्ल्ड कप में जो बच्चों का आलमी वर्ल्ड कप हुआ रशिया में, उसमें उन बच्चों ने 2री पोजीशन हासिल की। अच्छा, ये वो बच्चे थे सोसाइटी के। जब हम सोसाइटी की बात करेंगे, और आज क्योंकि वैसे भी रज़ाकारों का आलमी दिन है, हमारी मुख्य तकरीबात हमारे मुख्य सेंटर्स में भी हो रही है, लेकिन मुझे खुशी है कि मैं आज यहाँ पर मौजूद हूँ। थोड़ी देर पहले हमने एक साइकिलिंग संडे के उन्वान से इस्लामाबाद में एक इवेंट ऑर्गेनाइज़ किया। तो वो जो बच्चे जो गली कूचों में खेलते थे, जिनको ये तासुर था कि शायद ये हमारा जो शौक़ है हमें कहाँ लेकर जाएगा, कि वो गली में निकला, वो लियारी के अंदर था, वो बलूचिस्तान में था, उसमें काफ़ी बच्चे कश्मीर की भी हमारी टीम का हिस्सा है। ये 7 साइड बेसिकली वर्ल्ड कप होता है बच्चों का। अब इंशाल्लाह कतर में हम अगले साल जा रहे हैं बच्चों को लेकर। तो उन बच्चों को बुनियादी तौर पर एक होप दिलाई। अच्छा, वो होप हमने नहीं दिलाई, वो होप बेसिकली उस गली में रहने वाला वो एक रज़ाकार था, वो एक सोच का हामी शख्स था जिसने उनको बताया कि यार मैं एक ऐसे इदारे को जानता हूँ कि जहाँ पर आप जाकर अपनी सलाहियतों को मनवा सकते हैं। और फिर क्या हुआ कि वो तंदूर में रोटियाँ लगाने वाला, वो गाड़ियों को ठीक करने वाला, एक बच्चा उसके अंदर जो है वो गाड़ी वर्कशॉप पे काम करता है, डेंटिंग एंड पेंटिंग, तो उसका ताल्लुक समंदरी से है। तो यकीन मानिए मैं आपको बताऊं कि वो तमाम लोग जो अपनी सोच के अंदर, अपने किरदार के अंदर, अपनी बात के अंदर, अपने एक्ट के अंदर खैर का जज्बा रखते हैं, वो यकीनन माशरे की उन आवाज़ों को खैर वालों के साथ जोड़ देते हैं। मैं अगर यहाँ सवाल करूँ अपने इर्द गिर्द दाएँ बाएँ आगे पीछे जितने भी दोस्त बात मौजूद है कि हम में से कौन रज़ाकार है,
تو میرے خیال سے ہم سب رضاکار ہیں. یہ کیمرہ مین ہمارے دوست رضاکار ہیں, میڈیا کے دوست رضاکار ہیں. ہم سب کی زندگی ایک رضاکار کی حیثیت سے ہی ہے. اگر ہم کوئی کام اپنی گلی محلے معاشرے اسکول کالج میں بغیر کسی لالچ کے کریں, اور یہی تو ہمیں درس ملا ہے اسلام سے, یہی تو ہمیں ہماری تعلیمات ہے. لیکن اب سوچنا یہ ہے کہ اس کو چینلائز کیسے کیا جائے اور اسٹریم لائن کیسے کیا جائے. یوتھ موجود ہے, یوتھ کی ہم بات کرتے ہیں 57 to 67% ایک ریشو ہے جو کہ دنیا کے اندر میں سمجھتا ہوں بہت زیادہ ہے. میں ابھی بھی ہمارے پاس جب نوجوان آتے ہیں, خاص طور پر یہ جو یونیورسٹیز کے بچے ہیں, ڈی ایم یو سی کے بچے ہیں, یہ ہیڈ اسٹارٹ اسکول کے بچے کچھ ہمارے پاس آئے, تو میں نے ان کو یہ کہا کہ دیکھیں سب سے امپورٹنٹ یہ نہیں ہوتا کہ آپ کسی بھی کاز کو لے کے اس کی فنڈ ریزنگ کریں, آپ کسی بھی کاز کو لے کے کوئی ایونٹ آرگنائز کریں. دا موسٹ امپورٹنٹ تھنگ از کہ آپ ایک آگاہی پیدا کریں معاشرے کے اندر. اگر آپ ایک اچھے اسکول میں پڑھ رہے ہیں اور آپ کو فکر ہے اسکول کے مالی کی, اگر آپ کو فکر ہے اسکول کے باہر کھڑے ہونے والے چوکیدار کی کہ یہ سردیوں میں کیا کرے گا, تو وہ 2000 جو آپ نے ریز کیا ہمارے لیے وہ ویلیویبل نہیں ہے. وہ تو ہم کر رہے ہیں آلریڈی. اداروں کا, سوشل سیکٹر کے لوگوں کا کام یہی ہے کہ وہ معاشرے سے امیر لوگوں سے صاحب حیثیت لوگوں کو راغب کرتے ہیں نیکی کی طرف کہ جہاں پر پیسے لگائے جائیں. اس وقت ہم 52 کنٹریز میں کام کر رہے ہیں. الحمدللہ مجھے بہت دکھ بھی ہوا, لیکن ایک احساس ہوا دیکھنے کا. میں نائجر گیا پچھلے دنوں, ہم نے افریقہ کے اندر دیکھا کہ یہاں پانی نہیں ہے. ہم یہاں پر الحمدللہ اللہ کا شکر ادا کریں تو ہمارے پاس ہر وہ صورت موجود ہے. بنیادی چیز پانی نہیں ہے, جو ہمیں بعض اوقات پریشانی بھی ہوئی کہ یار یہ کیسے ہم اس کو سروائیو کریں گے. تو ہم اگر اس احساس کو پیدا کریں کہ ایک احساس ہے کہ پانی بھی ایک احساس ہے کہ اگر آپ پانی کو ضائع ہونے سے بچائیں. اگر ہم کسی کو یہ بتا دیں کہ یار آپ کس ڈائمینشن کس ڈائریکشن میں چلے جا رہے ہیں, تو بنیادی طور پر احساس کے اس ایلیمنٹ کو ہم ایک نوجوانوں کے ذریعے ٹرانسفارم کر سکتے ہیں. ہم 3 اور 4 چیزوں کی میں بات کروں گا تاکہ آپ کو اس چیز کے بارے میں مزید آگاہی ہو جائے, اور میری چھوٹی سی گزارش ہے آپ کو کہیں نہ کہیں آپ کو ضرور اس پہ سوچنے کا موقع ملے. دیکھیے, ہم سب سے پہلے آج ولنٹیئر ڈے کی بات کر رہے ہیں. آج ہم جس سیگمنٹ کی بات کرتے ہیں اس میں ہم انکلوسیو سوسائٹی کی بات کر رہے ہیں. انکلوسیو سوسائٹی میں میرا پاکستان, آپ کا پاکستان, ان نوجوانوں کا پاکستان, ہم سب بہن بھائیوں کا پاکستان, کہ جس کے اندر ہم بات کر رہے ہیں کہ ہم نے سوسائٹی کو لیڈ کرنا ہے, اپلفٹ کرنا ہے. لیکن وہ کیسے ہوگا؟ دیکھیں, ایک والنٹیئر رضاکار ہمارے پاس آتا ہے, کہ میرے پاس تو کوئی روٹی نہیں ہے, میں جو ہے نا وہ ملتان سے بلانگ کرتا ہوں, میں آتا ہوں اسلام آباد, آپ مجھے رضاکارانہ طور پر کسی چیز میں شامل کر رہے ہیں, تو مجھے کیا بینیفٹ ملے گا؟ ہم سب سے پہلے اس کے بنیادی طور پر میرا یہ ہمیشہ سے آرٹو آیا اور تمام آرگنائزیشن کے ساتھ جہاں پر ہم کام کرتے رہ گئے کہ ہمیں اپنے نوجوان کی ضروریات کا خیال رکھنا ہے. اور وہ ادارے جو خاص طور پر والنٹیئر ورک کی طرف لوگوں کو راغب کر رہے ہیں, چاہے میں ہوں, چاہے ہمارے اور بہت سارے پلیٹ فارمز ہیں, جو بہت کام کر رہے ہیں اس پہ, تو ہمیں سب سے پہلے ہم اس نوجوان کو عزت دینی ہے تاکہ معاشرے کی فرسٹریشن, انگزائٹی, اور وہ جو فرسٹریشن سے آپ نکل کر سوچتے ہیں کہ ہم کسی اچھے کام کا حصہ بن جائیں, تو جب وہ ہمارے پاس آئے تو اس کو وہ فرسٹریشن نہ ملے, اس کو وہ انگزائٹی نہ ملے, اور اس کو یہ پریشانی نہ ہو کہ یار میں جہاں جا رہا ہوں پتہ نہیں مجھے کھانا ملے گا کہ نہیں ملے گا, پتہ نہیں مجھے آنے جانے کا جو ہے وہ کرایہ ملے گا نہیں ملے گا. تو سب سے پہلے والنٹیئر ورک کے اندر میں سمجھتا ہوں آپ کا اپنی ذات کو ایک خیر کے کام میں دے دینا آپ کے لیے سب سے بڑا کام اور سب سے بڑا اعزاز ہے, اور ایک سب سے بڑی سوچ اور اپروچ ہے جو آپ نے کر دی. اس کے آگے آپ نے کچھ نہیں کرنا. وقت کی جو زکوٰۃ ہے, وقت کی جو ویلیو ہے, اگر آپ وہ معاشرے کو ٹرانسفارم کر دیتے ہیں تو اس سے بڑی کوئی بات نہیں. سیکنڈ, جو لوگ جب ہم والنٹیئر ورک کی بات کرتے ہیں تو ہم ایک آبجیکٹیو کو اچیو کرنا چاہتے ہیں. ہمارا آبجیکٹیو ہے, مثال کے طور پر آج جو ہے اینڈ وائلنس کی بات ہوئی ہے, ہم جہاں میں آ رہا تھا کہ بھی تشدد نہیں ہونا چاہیے, عدم برداشت معاشرے میں بڑھتا چلا جا رہا ہے, کوئی شریعت کے نام پہ کر رہا ہے. اگر ہمارا آبجیکٹیو یہ ہے کہ ہم نے معاشرے میں عدم برداشت کرنا ہے, تو میں نے رضاکاروں کو اس مہم پہ یا اس کاز پہ لے کے چلنا ہے, تو پھر ہمیں اس کے لیے کچھ انڈیکیٹر اپنانے ہوں. ہمارا سب سے بڑا ایک اور المیہ یہ ہے جس پہ ہم فوکس کرتے ہیں اور ہمیں کرنا بھی چاہیے, اور کچھ لوگ نہیں بھی کر پاتے, کہ ہم اس کے پوز کونس کو انڈرسٹینڈ نہیں کرتے. ایک نوجوان اگر ڈیڈیکیشن کے ساتھ کام کو شروع کرتا ہے تو وہ اس ڈیڈیکیشن کے ساتھ ہی چلتا رہتا ہے, وہ باقی چیزیں چھوڑ دیتا ہے.
بھائی تعلیم کے ایلیمنٹ کو اگر آپ چھوڑ کے ایکٹیویٹی کے ایلیمنٹ پہ چلے جائیں گے تو کبھی فائدہ نہیں ہوگا. آج میں اپنی آرگنائزیشن کے ساتھ انوالومنٹ کے ساتھ میں خود کہتا ہوں کہ میں یار پی ایچ ڈی کی ریسرچ کے ساتھ شامل حال رکھوں تاکہ مجھے معاشرے کے ان آنے والے نئے چیلنجز کا اندازہ ہو. اور پھر آپ جب اس والنٹیئر ورک کو لے کے آگے چلیں گے تو یقیناً وہ والنٹیئر ورک جو ہے وہ آپ کی شخصیت کو تبدیل بھی کرے گا, آپ کو ایک اچھا اور مؤثر اور بااثر شہری بھی بنائے گا. اور اگر آپ چیلنجز کی بات کریں اور ٹھیک کی بات کریں تو وہاں پر سوشل اینڈ اکنامیکل گروتھ کی بات آج ہو رہی ہے. اگر آپ کی بات آج معدت کے ساتھ انفلوئنشل نہیں ہے, اگر آپ اکنامیکلی اسٹرانگ نہیں ہے, یہ المیہ ہے اس ملک کا, یہ المیہ ہے ایک معاشرے کا. آج عدم معاشرے کی جو بات ہم کر رہے ہیں, ہم سوسائٹی کی انکلوسیونیس کی بات کر رہے ہیں, تو اس کے پیچھے بنیادی طور پر بات ہے کہ یار یہ بندہ کون ہے, بات کون کر رہا ہے. حالانکہ شاید یہ میرا دوست جو سامنے بیٹھا ہے یہ بہت اچھی بات کرتا ہوں, بڑی مؤثر بات کرتا ہوں, لیکن ہم نے معاشرے میں ویلیوز کو آئیڈینٹیفائی کر دیا قیمت کے ساتھ, اس کی سوشل گروتھ کے ساتھ, اس کی ویلیوز کے ساتھ. حالانکہ ایسا نہیں. تو اس کے لیے ہمیں سب سے پہلے تو اس سوچ کے ساتھ آگے بڑھنا ہے کہ وہ جو رضاکارانہ سوچ ہے اس کے ساتھ ہم ان لوگوں کے ساتھ اٹیچ ہو جائیں جو ریئل میں خیر کے لوگ. میں پاکستان کے اندر ہم 52,000 سے زائد بچے جو ہمارے سسٹم میں انوالو ہیں, جن کے یتیم غریب نادار بچے, تو ہم ان کو ایک بات کہتے ہیں کہ آج آپ پلیج کریں کہ آپ نے آج کا جو دن ہے اس دن میں آپ نے آج کوئی بری بات نہیں کرنی ہے, آج آپ نے نہا کر آنا ہے. آپ پلیج کریں کہ آج آپ نے پیپر کو کم سے کم استعمال کرنا ہے. آپ کی رضاکارانہ سوچ یہ ہے کہ ہم اگر کلین گرین کی بات کر رہے ہیں تو کلین گرین یہ نہیں کہ صرف میں پلیج دیتا رہوں, میرا کام ہے کہ میں پیپر کو کم سے کم استعمال کروں. رضاکارانہ سوچ کا کوئی بھی پہلو ہو سکتا ہے, وہ صرف بڑے کام سے نہیں ہو سکتا. اور میں آپ کو بتاؤں کہ چھوٹی چھوٹی ناکنگ آف دا لائف جس پہ آپ بعض اوقات ایک چھوٹی سی کوشش کر رہے ہوتے ہیں. میں نوجوان کی عمر سامنے بیٹھے تو میں بھی آپ کے سامنے ایک نوجوان جو باجوہ صاحب کے میرے یونیورسٹی فیلو بھی ہیں, ہم پڑھتے تھے, تو ہم بھی بہاولپور رحیمر خان سے اٹھ کے اس ایریے میں آئے جہاں پر آ کے ہم نے اسٹرگل کی اور ناکنگ کی. مختلف آرگنائزیشن کے ساتھ جب ہم نے والنٹیرلی ایک اپروچ کے ساتھ ناکنگ کی تو ہمیں اس کا بہت فائدہ بھی ملا. اس کا فائدہ ہمیں ایک انگیجمنٹ کی صورت میں ملا, فائنینشیل گروتھ کی صورت میں ملا, اور تیسری چیز یہ ہے کہ آپ کو سیٹسفیکشن ہوتی ہے کہ آپ وہ کام کرنے جا رہے ہیں جو باقی اللہ اور اس کے رسول کی راہ میں جس کام کے لیے آپ کو پیدا کیا گیا. اور وہ جو کنکر ابابیل نہ گراتا, وہ جو پانی کے اندر وہ کہتا میرا حصہ ڈل رہا ہے, اس سے پوچھا گیا کہ بھی تمہارے اس کنکر سے کیا ہوگا, شاید آگ تو بجھے گی نہیں. تو اس نے کہا جب بروز قیامت نام آئے گا موسیٰ علیہ ابراہیم کے چاہنے والوں کا تو میرا بھی نام آئے گا, کیونکہ میں نے اس میں حصہ ملایا اپنا تھوڑا سا. تو ہم پاکستان میں اپنا حصہ ملا رہے ہیں, چاہے ہمارے کوئی دوست جو سوشلی طور پہ کام کر رہے ہیں, چاہے وہ لوگ جو لکھ کے کام کر رہے ہیں, چاہے وہ لوگ جو کشمیر کی آواز کو آواز بنا کر کام کر رہے ہیں. اور آج کل تو ڈیجیٹل ریفارمنگ کی دور ہے, ڈیجیٹل میڈیا کا دور ہے. آپ بات کرتے ہیں تو آپ کی بات کو لاکھوں کروڑ لوگ سنتے ہیں. تو ہمیں ایک اسٹریٹجی کے ساتھ اور اس عزم کے ساتھ کہ ہم خیر کی سوچ کو اپنائیں. میں ہمیشہ اس بات کو اڈاپٹ بھی کرتا ہوں, لوگوں سے سیکھ کر آگے لوگ کو ٹرانسفارم کرنے کی کوشش کرتا ہوں کہ ہماری زندگی ایک خیر کا مرکب بن جائے. ہمارا چلنا, ہمارا بولنا, ہمارا بات کرنا. اب یہ جو واقعہ کل سیالکوٹ کی جس سے نشاندہی کی, یہ معاشرے میں عدم برداشت اور عدم توازن کی مثال ہے. ایک وہ شخص جو لا علم ہے, جو آپ کے مذہب کو نہیں جانتا, ایک وہ شخص جو آپ کی نارمز اینڈ کلچر کو نہیں جانتا, تو آپ اس نارمز اینڈ کلچر کو اس کو لے کر آتے ہیں. ایران جائیں, ایران کے اندر ایک اسلامی ماحول ہے, تو وہاں پر جو یورپین لوگ آتے ہیں وہ ان کو دوپٹہ دے دیتے ہیں, کیونکہ ہمارا کلچر یہ ہے. اگر وہ اس عورت کو مارنا شروع کر دیں کہ بھائی نہیں یہاں تو اسلامک ویلیوز اینڈ لاز اڈاپٹ کیے جائیں گے, تو وہ کبھی بھی ایران کا رخ کر دیں. اسی طرح ہم کسی بھی اور مسلم معاشرے کی بات کر لیں تو معاشرہ عدم توازن کا شکار وقت ہوتا ہے جب آپ اپنی بنائی ہوئی سوچ کو معاشرے پر تھوپنے کی کوشش کرتے ہیں. تو ایک رضاکار کی حیثیت سے میں سمجھتا ہوں کہ ہمیں خیر کے جذبے کو سمجھتے ہوئے اپنی سوچوں کو مزید مستحکم کرنا ہے. ہمیں اپنے آپ کو انڈرسٹینڈ کرنا ہے کہ ہم نے دنیا اس وقت گلوبل ورلڈ کی طرف جا رہی ہے, اور وہ انہی اصولوں کو عمل پیرا ہو کے جا رہی ہے جو اصول ہمیں اسلام نے وضع کی, جو ہمارے پاس تعلیمات کی صورت میں موجود ہے. تو اس کے لیے آپ تمام لوگ جو یہاں پر موجود ہیں, میں مبارکباد بھی پیش کرتا ہوں آج کے اس فورم پہ, خاص طور پر فورم پر تشریف جو نوبلسٹ گروپ بھی ہے,
जिन्होंने कश्मीर के इस कॉज को लेकर आगे चढ़े, हमें जोड़ते रहते हैं, बताते रहते हैं कि किस तरह जो है हम क्या क्या काम कर रहे हैं और कहाँ कहाँ पर जो है हमारी आवाज़ की ज़रूरत है। तो एक रज़ाकार की हैसियत से मैं अपने आप को भी आज वॉलंटियर करना चाहूँगा इस काज के लिए मज़ीद अच्छे अंदाज में, कि हम मज़ीद बेहतर अंदाज में इसको आगे लेके चलें। लेकिन साथ साथ जो माशरे की इस वक्त परेशानियाँ हैं, जो इस वक्त आपको पता है कि कोविड के बाद हम क्योंकि माशरे के साथ हमारी कनेक्टिविटी बहुत ज़्यादा होती है, तो दुनिया इस वक्त बहुत परेशान है। पाकिस्तान में रहने वाले बहुत अफराद जो है वो इस वक्त गुर्बत की वजह से, मुआशी मसाइल की वजह से, तालीम की वजह से, जिसके ऊपर हम काम कर रहे हैं, तो इस काम के लिए मैं आपसे भी रिक्वेस्ट करूँगा कि आप मुस्लिम हैंड्स के साथ हो, हमें वॉलंटियर करें, हमारे साथ इस नेक काम में शामिल हो जाए, ताकि हम मिलकर एक मजबूत, एक मुस्तहकम और एक ऐसा माशरा कि जिसके अंदर हम चाहते हैं कि पाकिस्तान जो है ग्रो करे, और इंशाल्लाह पाकिस्तान ग्रो करेगा। कि कुछ रेडिकल एलिमेंट्स हैं जिनकी वजह से हमें बदनाम करने की बार बार कोशिश की जाती है, लेकिन अगर आज मैं इस मजमे से बात करके सिर्फ लोगों से पूछ ही लूँ तो कोई शख्स इस सोच का हामिल नहीं है जो सोच हमें नज़र आती है रेडिकलाइजेशन की शक्ल में, या कहीं तशद्दुद की सूरत में, अंदर बर्दाश्त की सूरत में, घरेलू तशद्दुद की सूरत में, चाइल्ड लेबर के हवाले से बात की जाए, तो ये तमाम मसाइल सिर्फ छोटे से हैं। कुछ लोग उनको हाईलाइट करके पाकिस्तान को जो है वो डिफेम करने की कोशिश कर रहे होते हैं। अल्हम्दुलिल्लाह आज पाकिस्तान में मेजॉरिटी लोग, ये मैं आपको बड़े दावे से बात कर रहा हूँ, जो मेरा एक्सपीरियंस है और आपका भी होगा, मेजॉरिटी ऑफ द पीपल ऑफ पाकिस्तान हम खैर वाले लोग हैं, अच्छे लोग हैं, अच्छी सोचों वाले लोग हैं, और इसी वजह से पाकिस्तान इंशाल्लाह कायम और दायम है, आगे भी रहेगा। आप तमाम हज़रात को बहुत शुक्रिया, ख़ास तौर पर नौजवान दोस्तों का बहुत शुक्रिया कि जिन्होंने आज वॉलंटियर डे के ऊपर अपने आप को वॉलंटियर किया है, अपने संडे को कुर्बान किया है और आज इस प्रोग्राम में तशरीफ़ लाए। थैंक यू वेरी मच। शुक्रिया रिहान फॉर योर काइंड वर्ड्स। बिल्कुल आपने सही कहा कि अगर कोई खैर का काम करे या नेकी जो है वो आपको लाइफ के किसी ना किसी फेज़ पे जो है ना वो बेनिफिट आपको देती है। हमारे दरमियान थोड़ी देर में एक ऐसी पर्सनैलिटी भी हैं, वॉलंटियर्स डे मना रहे हैं, वो वॉलंटियर्स डे हैं वो गैर मुल्की तुर्कश हैं, मगर जो कश्मीर का काज है और स्पेशली जो कॉन्फ्लिक्ट रेजोल्यूशन है इसके ऊपर वो अपना काम कर रहे हैं थ्रू हिज पोइट्री और अपने राइट अप्स के थ्रू। हम वेलकम कहते हैं अल्ताफ़ हसन भट्ट साहब, चेयरमैन सॉल्वेशन कश्मीर, जम्मू एंड कश्मीर सॉल्वेशन मूवमेंट। थैंक यू सर फॉर कमिंग। जो हमारे अगले मेहमान हैं डॉक्टर मुजाहिद गिलानी साहब, चेयरमैन हैं कश्मीर यूथ अलायंस। डॉक्टर साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जज़ाकल्लाह, बहुत बहुत शुक्रिया ज़मान। और मैं समझता हूँ यूथ फोरम फॉर कश्मीर जो तकरीबन हर साल जब भी पूरा साल रज़ाकार किसी भी प्रोग्राम और इवेंट में यूथ फोरम फॉर कश्मीर या किसी भी इस तरह के अच्छे फोरम के साथ जुड़े रहते हैं, मैं समझता हूँ उनको खिराज तहसीन पेश करना, उनके हवाले से बात करना, उनकी तारीफ़ करना और बिलखुसूस उनको इस तरह से जमा करके उनको रिकग्निशन देना ये बहुत ज़रूरी है। रज़ाकाराना काम क्या है, रज़ाकार होना, वॉलंटियर होना, अभी रेहान भाई ने बड़ी तफसील से इसके ऊपर जिस तरह से बात की है। बहुत सारे लोग ये सवाल करते हैं, हम स्टूडेंट्स हैं, अभी मैट्रिक में हैं, FSC में हैं या यूनिवर्सिटी स्टूडेंट्स हैं, तो हमें तो अपनी पढ़ाई करनी है, टाइम नहीं मिलता, कैसे करेंगे। मैं समझता हूँ कि इवन जब आप प्रोफेशनल लाइफ में भी होते हैं तो ये ज़रूरी नहीं है कि आप बहुत ज़्यादा आउट ऑफ सर्कल चले जाएं, आप अपने सर्कल में रहते हुए कुछ कर सकते हैं। मैं अगर एक डॉक्टर हूँ तो शायद जो मेरा अपना एक सर्कल है, हॉस्पिटल है, हेल्थ केयर है, मैं उसके अंदर बहुत अच्छे से काम कर सकता हूँ और मुझे उसमें कोई बहुत ज़्यादा इजाफी वक्त देने की भी ज़रूरत नहीं है। एज अ स्टूडेंट, एज अ यूनिवर्सिटी स्टूडेंट, एज अ रिसर्चर आप लोग लिख सकते हैं, कहीं पे बैठे हों तो बात कर सकते हैं, लिखने के साथ साथ आप इवन आर्टिकल्स, थीसिस, इस तरह की चीज़ों के ज़रिए से एक रज़ाकाराना काम कर सकते हैं। सिर्फ यही नहीं है, आप अपना खून दे सकते हैं, किसी शख्स को भी पॉजिटिव चाहिए, किसी को ए चाहिए, किसी को नेगेटिव ब्लड चाहिए, आप अपना खून दे दिया, आपने एक वॉलंटियर वर्क कर दिया। बहुत छोटी छोटी चीज़ों के साथ हम वॉलंटियर वर्क को डिफाइन कर सकते हैं। मैं दो बहुत छोटी एग्जांपल्स दे के बात ख़त्म करूंगा। जब कोविड-19 पाकिस्तान में आया था और शुरू हुआ, लास्ट ईयर की बात है 2020 में, इन द इनिशियल मंथ्स, तो हर कोई घबरा जाता था, पता नहीं कोविड-19 है, मर जाएंगे, पता नहीं यंग एज है तब भी क्या होगा, कुछ पता नहीं, हो सकता है लग गया, घर वालों को लग जाएगा, पूरा घराना तबाह हो जाएगा। ऐसे वक्त में जबकि मैं समझता हूँ सिर्फ
हेल्थ केयर वर्कर्स, एक लिहाज से डॉक्टर्स, पैरामेडिकल स्टाफ वो सामने आया, तो उसके साथ साथ बहुत सारे वॉलंटियर्स सामने आए जिनको हम कुछ पे नहीं करते थे, जिनको कुछ फाइनेंशियल गेन्स नहीं मिलते थे, लेकिन पाकिस्तान इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंसेज और बाकी फेडरल हॉस्पिटल्स के अंदर जिस तरह से उन्होंने काम किया और बहुत बड़ी तादाद में आए और बहुत बड़ी तादाद में उन्होंने विदाउट एनी वर्किंग आवर्स काम किया, जिनको यहाँ यूथ फोरम फॉर कश्मीर ने एक दफ़ा रिकग्निशन भी दी और हेल्थ सेक्रेटरी साहिबा भी तशरीफ़ लाई थी और उनको बाज़ाब्ता रिकग्नाइज़ किया। सो अगर कोविड-19 जैसी बीमारी के अंदर हमारे पास यंग वॉलंटियर्स काम कर सकते हैं, तो फिर हमारे पास लाइफ में बहुत सारे एवेन्यूज़ हैं जहाँ पे इस तरह से मज़ीद काम किया जा सकता है। जो दूसरी बात मैं थोड़ा सा लैंग्वेज चेंज करके बताता हूँ, वो दैट इज़ द वॉलंटियरिज्म फॉर कश्मीर। इफ़ वी टॉक अबाउट इंडियन ऑक्यूपाइड जम्मू एंड कश्मीर, द मोस्ट इम्पॉर्टेंट थिंग इज़ whatever we do here, perhaps we're not going to see an impact in front of our eyes. But the point is that whatever you do here, in the free voices, in the free environment, that is the impact that we are going to see in the Indian occupied valley. Just like, for example, we have Turkey over here from Turkey. I'm sorry if I may not be pronouncing it right. But your songs, for example, his write-ups, whenever he speaks over there, we are the volunteers working outside Kashmir, working outside those restricted environments, but still we become the voice of the voiceless people. And that is what matters the most. That is what is needed at this hour in time. Perhaps the Kashmiris living across the line of control may not need our blood, they may not need our money, but what they need is the voice that we become of theirs. So that is the most important part of our volunteerism. Ladies and gentlemen, I congratulate you all for being an active volunteer. एक ऐसा रज़ाकार जिसने इस मुल्क के लिए, इस कौम के लिए, इस पाकिस्तान के लिए कुछ ना कुछ ज़रूर किया। बहुत शुक्रिया। Thank you, Dr. Mujahid. Now we have our special guest, Mr. Turgay Evan from Turkey. Sir, thanks for your presence here. It's privilege us to listen your experience on Kashmir and conflict resolution. And first of all, I want to congratulate you because your contribution in Nagorno-Karabakh. So the people of Azerbaijan just saw the victory. Inshallah, Kashmir will see one day. The other guest is Afzal Bhatt Sahab, former जो president है PFUG के, जो अगर आप बात करते हैं सहाफ़त की, तो सहाफ़त के अंदर जो एक्टिविज़म है उनके अंदर इनका माशाल्लाह बहुत बड़ा किरदार है। सर, थैंक यू ओवर हियर। जो हमारे अगले स्पीकर हैं वो अब्दुल हमीद लोन साहब हैं, सोशल एक्टिविस्ट हैं, इसके साथ साथ APSC लीडर हैं। अब्दुल हमीद लोन साहब।
محمد صلی اللہ علیہ وسلم کریم اعوذ باللہ من الشیطان الرجیم اما بعد بسم اللہ الرحمن الرحیم. شکریہ زما باجوہ صاحب. آج اس محفل میں جو خوبصورت محفل ہے نوجوانوں پر مشتمل جو آج اقوام متحدہ کے رضاکارانہ دن کے موقع پہ یہاں جمع ہوئے. ہمارے ساتھ ممبر آف نیشنل اسمبلی اور سیکرٹری پارلیمنٹری کامرس شاندانہ گلزار صاحبہ افشاں تحسین باجوہ صاحبہ ہمارے درمیان موجود ہیں. ہیومن رائٹس کمیشن کی یہ عہدیدار ہیں. اسی طرح سے ہمارے سب سے جو قابل فخر جو ٹرکش ہیں ٹرکی ایوران وی ویلکم یو. یہاں پر حریت لیڈر ہمارے الطاف بٹ صاحب ہیں اور ساتھ ہی ان کے ساتھ ایک ایسے بٹ صاحب ہیں جو ہم سب کے دلوں میں بستے ہیں. افضل بٹ صاحب یہ کسی تعارف کے محتاج نہیں ہے. صحافت میں ان کا ایک بڑا دبدبہ ہے تو اکثر ان کی سرپرستی ہمیں رہتی ہے. بچوں بہنوں السلام علیکم. جیسا کہ آج یہ دن ہم رضاکارانہ طور پہ مناتے ہیں اور اقوام متحدہ نے اس کو قائم کیا تھا, اس میں زیادہ تر نوجوانوں نے کام کیا رضاکارانہ طور پہ ایک دوسرے کے ساتھ کھڑے رہنے کی مشق ہے. یہ ایک دوسرے کو سمجھنا, خدمات دینا, چاہے وہ ماحولیات ہو, معاشی ہو, جس طرح سے میرے بھائی نے بھی آپ کے سامنے تفصیلاً بات کی کہ اس دن کا کیا مقصد ہے. وہیں جب ہم دیکھتے ہیں تو یہ بچے جو ہیں, یہ نوجوان جو ہیں کشمیر پہ یہ رضاکارانہ طور کھڑے ہوتے ہیں. تو کشمیر کے حوالے سے جب ہم بات کرتے ہیں تو وہاں پر وہ لوگ بھی آپ کی طرف دیکھتے ہیں جب بھی آپ کوئی ایکٹیویٹی کرتے ہیں, جب بھی کوئی آپ کام کرتے ہیں تو ان کو ایک حوصلہ ملتا ہے, ان کی اس دوسری سائڈ یہ میسیج چلی جاتی ہے. اور وہیں آپ جب کشمیر کے ساتھ کھڑے ہوتے ہیں تو ان نوجوانوں کو بالکل جو ہے نا وہ حوصلہ ملتا ہے. کشمیر ایک اس وقت ایسی صورتحال سے گزر رہا ہے, کشمیر کے اندر انتہائی گمبھیر صورتحال ہے. نوجوانوں کا جو خاص کر یوتھ ہے, جو اسٹوڈنٹس ہیں, ان کا ایجوکیشن متاثر ہے. ان کا ایجوکیشن پچھلے 3 سال سے وہاں یونیورسٹیز کالجز سب بند ہیں. ان کا مستقبل بھی تباہ کیا گیا ہے. اسی طرح سے وہاں پر قدغنیں ہیں, فریڈم آف ایکسپریشن نہیں ہے, پرسا فریڈم آف پریس نہیں ہے وہاں پر. مطلب اس طرح کے حالات وہاں پیدا کیے گئے تاکہ کشمیریوں کو ہم دبائیں. تو بہرحال میں مختصر بات کروں گا کہ جہاں یوتھ فورم فار کشمیر جو زما باجوہ صاحب ہمارے یہاں متحرک لیڈر ہیں, نوجوان لیڈر ہیں, ان کے ساتھ آپ شانہ بشانہ کشمیر کے حوالے سے زیادہ سے زیادہ کام کریں, رضاکارانہ طور پہ آئیں تاکہ وہ جو بہن بھائی اس سائڈ آپ کو دیکھ رہے ہیں ان کو حوصلہ ملے گا. اور یہاں چونکہ آپ مستقبل ہیں ملک کا, ریاست کا فیوچر ہے, آپ سے ہی جو ہے وابستہ ہماری امیدیں ہیں. آپ سے ہی کل لوگ ہوں گے, کوئی منسٹر ہوگا, کوئی پرائم منسٹر ہوگا, کوئی فارن منسٹر ہوگا. تو بہرحال جب آپ تربیت کے اس مراحل سے گزرتے ہیں تو بہت کچھ سیکھنے کو ملتا ہے اور دوسروں کی زندگیوں میں تبدیلیاں بھی آپ لا سکتے ہیں. تو لہٰذا کھڑا رہیے ہمارے ساتھ بھی, اپنے ملک کے ساتھ بھی, ایک دوسرے کے ساتھ بھی. تھینک یو. علینا اللہ علیہ. شکریہ لون صاحب. میں اب ریکویسٹ کروں گا افضل بٹ صاحب سے اگر کچھ اپنے الفاظ جو چاند جائے وہ ہمارے ساتھ شیئر کریں اس دن کے موقع پہ. افضل بٹ صاحب. بسم اللہ الرحمن الرحیم. میں سمجھتا ہوں کہ پورے پاکستان اور وفاقی دارالحکومت اسلام آباد کے ایک منٹ ذرا میں بھی ذرا اپنا لائیو کر دوں گا. سوری سیکھنے والی بات ہے کیونکہ جو میسج ادھر دے رہا ہے وہ پہنچ جائے گا. موبائل لے لیں. بسم اللہ الرحمن الرحیم. سب سے پہلے تویت کے کو میں مبارکباد دیتا ہوں کہ
आज इस 24 करोड़ के पाकिस्तान और इस फेडरल कैपिटल इस्लामाबाद में उन्हें इस बात का एहसास हुआ कि ये दिन भी बनाने वाला दिन, जिस पर मैं वाइफ को मुबारकबाद देता हूँ। और मैं समझता हूँ कि यहाँ जो वॉलंटियर बैठे हैं, इनमें से एक एक फर्द अपनी ज़ात में पूरा इदारा होता है, क्योंकि मैं खुद एक वॉलंटियर हूँ और गुज़श्ता 25-30 साल से अपनी दफ्तर के औकात से हटकर, कि जिस दफ्तर से मैं तनख्वाह लेता हूँ वहाँ मेरा काम 8 घंटे है, लेकिन मैं अपनी कम्युनिटी की वेलफेयर के लिए पाकिस्तान के अवाम तक सच पहुँचाने की कोशिशों के लिए, मीडिया की आज़ादी के लिए जो काम करता हूँ रोज़ाना साहब, वो 10 से 12 घंटे में। और मैं ये समझता हूँ कि पाकिस्तान के प्रेस क्लब और पाकिस्तान की यूनियन ऑफ जर्नलिस्ट जो हैं, वो वॉलंटियर के बहुत बड़े इदारे हैं। मैं आप सब दोस्तों को ये बताना चाहता हूँ कि वो तमाम लोग रज़ाकाराना तौर पे काम करते हैं। शायद आप लोग समझते हो को प्रेस क्लब का प्रेसिडेंट आ गया, कोई सेक्रेटरी आ गया, और वो शायद उन्हें कोई इस काम की तनख्वाह मिलती हो, या पाकिस्तान फेडरल यूनियन ऑफ जर्नलिस्ट का कोई अहदेदार है, या रावलपिंडी इस्लामाबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट का, कराची यूनियन ऑफ जर्नलिस्ट का, पंजाब यूनियन ऑफ जर्नलिस्ट का, ये सब वॉलंटियर हैं जो बेसिकली हमारे प्रोफेशन में हमारे पास ये चॉइस है कि हम जो वक्त अपने दफ्तर से बचता है, मेरे पास चॉइस है कि मैं वो 5 स्टार होटल में गुजारना चाहूँ तो गुजार सकता हूँ, मैं पावर कॉरिडोर के अंदर दिन रात आना चाहूँ तो आ जा सकता हूँ। मुझसे मुराद, मैं जर्नलिस्टों की बात कर रहा हूँ, मैं जो अपनी बड़ाई बना दी, तो मैं एक जर्नलिस्ट की बात कर रहा हूँ कि उसके पास ये अपॉर्चुनिटी होती है कि उसके पास ये सारी चीज़ें मौजूद होती हैं। लेकिन जो लोग खिदमत का रास्ता इख्तियार करते हैं, जो लोग ट्रेड यूनियन में आते हैं, जो लोग प्रेस क्लब में आते हैं, वो अपना बच्चों का टाइम, अपने दोस्तों का टाइम, अपने रिश्तेदारों का टाइम कुर्बान करके अपनी कम्युनिटी की खिदमत करते हैं। और हमारी 2 तरह की काम होते हैं। एक काम हमारा होता है कि अपने हमारे जो जर्नलिस्ट हैं, मीडिया वर्कर्स हैं, उनके जो राइट्स हैं उसको प्रोटेक्ट करना। जो दूसरा बुनियादी हमारे कॉन्स्टिट्यूशन का हिस्सा है, वो पाकिस्तान के आम शहरी के लिए, कि जब हम प्रेस फ्रीडम मूवमेंट शुरू करते हैं तो बहुत से लोग शायद ये समझते हैं, क्योंकि यहाँ आज मैं खुल के बात इसलिए कर रहा हूँ कि आप वॉलंटियर हैं, आपको और हमको हमेशा इकट्ठे रहना चाहिए, कि जहाँ मजलूम की बात होती है, जहाँ किसी हकदार की बात होती है, वहाँ में मिलकर खड़ा होना चाहिए। तो जब हम प्रेस फ्रीडम मूवमेंट शुरू करते हैं तो उसका एक बुनियादी मकसद होता है कि पीपल्स राइट टू नो, कि पाकिस्तान के अवाम का ये जानने का हक है, जो उन्हें कुदरत भी देती है, जो उन्हें पाकिस्तान का कॉन्स्टिट्यूशन भी देता है, कि पाकिस्तान के शहरियों को इल्म होना चाहिए कि उनके टैक्स से चलने वाली पार्लियामेंट क्या कर रही है, उनके टैक्स से चलने वाली फौज क्या कर रही है, उनके टैक्स से चलने वाली ब्यूरोक्रेसी क्या कर रही है, उनके टैक्स से चलने वाली अदालतें क्या कर रही हैं। जब कभी ये पाबंदी लगती है कि आपने ये नहीं बताना कि पाकिस्तान के टैक्स पे चलने वाली फौज क्या कर रही है, जब ये पाबंदी लगती है कि आपने ये नहीं बताना पाकिस्तान के अवाम को कि उनके टैक्स से चलने वाली हुकूमत क्या कर रही है, जब उन पर यह पाबंदी लगती है कि आपने पाकिस्तान के अवाम को ये नहीं बताना
کہ ان کے ٹیکس سے چلنے والی عدالتیں کیا کر رہی ہیں، تو پھر PFJ پریس فریڈم موومنٹ شروع کرتی ہے کہ یہ پاکستان کے شہریوں سے جو حق چھینا گیا ہے یہ حق ہم واپس دلائیں گے. اور یہ کام 1950 سے جاری ہے اور اس کے لیے ہمارے بہت سے لوگوں نے جیلیں بھی برداشت کی، کوڑے بھی کھائے، جانیں بھی دی، اور آج بھی وہ سچ کا سفر جاری ہے. میں امید رکھتا ہوں کہ آج جو والنٹیئر اس حال میں اس لان میں موجود ہیں کہ اب جب کبھی پریس فریڈم کی موومنٹ چلے گی تو آپ سب لوگ اس موومنٹ کو اپنی موومنٹ سمجھیں گے کہ یہ ہمارے حق کی موومنٹ ہے. پاکستان کا پریس اس دن آزاد ہو جائے گا، پاکستان کا میڈیا اس دن آزاد ہو جائے گا جب پاکستان کے عام شہری نے یہ سمجھ لیا کہ جب پریس فریڈم کی بات ہوتی ہے تو یہ ہمارے پہلے حق کی بات ہوتی ہے. تو میں امید رکھتا ہوں کہ انشاءاللہ تعالیٰ اب جب ہم کبھی پاکستان کے عام شہریوں کے اس آزادی کے حق کے لیے پارلیمنٹ ہاؤس کے سامنے بیٹھیں گے، کسی چوک چراہے میں بیٹھیں گے، تو آپ میں بہت سارے لوگ ہمارے ساتھ ہوں گے. تھینک یو سو مچ. شکریہ افضل بٹ صاحب. ایک جو ان کی ساری اسپیچ تو ساری ان کی ماشاءاللہ اچھی تھی، مگر جو ان کا جو انیشیل ایک سٹیپ تھا میں سمجھتا ہوں وہ ساری ان کی اسپیچ سے بڑا ان کا ایک ایکٹ تھا اور ایک رقص تھا کہ یو ہیو ٹو یوز یور سیل فونس، سوشل میڈیا. مے بی جو ایوانوں میں لوگ بیٹھے ہوئے ہیں وہاں آپ کی ایکسیس مشکل ہو جائے، مگر ٹویٹر، فیس بک ایسے ٹولز ہیں جس کو یوز کرتے ہوئے یو کین اسپریڈ یور وائس آل اوور دا ورلڈ. شکریہ بٹ صاحب. جو اب ہمارے اگلے جو اسپیکر ہیں اور ایون ترگئے کے جو ہوسٹ ہیں یہاں پہ اسلام آباد میں، الطاف حسین بٹ صاحب چیئرمین ہیں جموں اینڈ کشمیر سالویشن موومنٹ. سر ایک تو شکریہ آپ کا کہ جو ہمارے ترکش مہمان ہیں جو خدمات دے سروسز دے رہے تھے کشمیر کے لیے، آپ اس کو پاکستان کے اندر لے کے آئے. الطاف. بسم اللہ الرحمن الرحیم. خیر الناس من ينفع الناس. انتہائی قابل احترام خواتین و حضرات، السلام علیکم. میں نے یہ حدیث اس لیے کوٹ کی کہ یہ جو یونائٹڈ نیشن نے والنٹیئرس کے لیے ایک ڈے مقرر کیا ہے، بینگ دا مسلم وی شوڈ بی پراؤڈ. یہ جو حدیث ہے اس کی اصل کیا مقصد ہے، اور یہ صرف مسلمانوں کے لیے نہیں ہے، یہ ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کیا فرماتے ہیں. وہ کہتے ہیں کہ انسانوں میں سے بہترین انسان وہ ہے، مسلمانوں میں سے نہیں، بہترین انسان وہ ہے جو دوسرے کے کام آتا ہے. یہ کب کی بات ہے؟ کہ آج کی بات نہیں. تو اس لیے ہمیں اس پہ فخر ہونا چاہے کہ ہمیں اپنے پیارے نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے، اور قرآن پاک میں تو ہزاروں جگہوں پہ ایسے ارشادات اور اس طرح کی آیات موجود ہیں جہاں پہ ہمیں حکم کیا گیا ہے کہ آپ نے دوسرے کے کام آنا ہے. تو اس حوالے سے میں زمان باجوہ صاحب ان کی پوری ٹیم کو مبارکباد دینا چاہوں گا. جیسا کہ بٹ صاحب نے کہا کہ آج اسلام آباد میں بھی، پاکستان میں بھی یہ نظر آ رہا ہے کہ ہم ان والنٹیئرس کو یاد کر لیں جو دوسروں کے کام آتے ہیں، جو ہیومینٹی کے لیے کام کر رہے ہیں، چاہے وہ مسلمان ہو یا کسی اور مذہب سے تعلق رکھنے والا ہو. تو اس کی ایک قیمت ہے. اور میں آج یہیں سے شروع کروں گا کہ یہ جو والنٹیئر ہے، یہ جو والنٹیئر ہوتا ہے کسی مذہب سے تعلق رکھنے والا، یہ مدد کرنے کے جذبے سے سرشار ہوتا ہے. مختلف ٹارگیٹس ہوتے ہیں دنیا بھر میں رہنے والے لوگوں کے. ہم مسلمانوں کا جس طرح جذبہ جہاد ہے اور باقی چیزیں، لیکن ایک جو والنٹیئرزم ہے اس کے لیے بھی انسان کو اپنے آپ کو وقف کرنا پڑتا ہے. اور میں آئی ایم ٹاکنگ ایوری ٹائم کہ یہ جو والنٹیئر ہوتا ہے جس نے اپنے آپ کو ڈیووٹ کیا ہو کسی مقصد کے لیے، اس کو اپریشیٹ کیا کر جتنا زیادہ آپ کر سکتے ہیں. اپریسیشن از دا جسٹ لائک آکسیجن فار اینی ڈیووٹڈ پرسن. آپ سارے ڈیووٹڈ ہیں جتنے بھی ہیں، وہ سری نگر میں ہو، لندن میں ہو، اسلام آباد میں ہو، مظفر آباد میں ہو. اگر کوئی آپ کو سیاسی لیڈر نہ کرے، حکمران نہ کرے،
लेकिन कम से कम एक दूसरे को खुद आप अप्रिशिएट कर ले, वो स्ट्रेंथन हो जाता है, वो बाग हो जाता है, उसके दिल में और जज्बा पैदा हो जाता है, यार मैंने आज एक स्टेप लिया है, मैं और 10 ले लूँ। वो भले उसमें शहीद हो जाएं या कहीं वो किसी चीज़ से मुतासर पे हो जाएं। मैं आज आपको अपना एक तजुर्बा बताना चाहूँगा, और मरते दम तक मैं आपदीदा हूँ, आई एम टीयरफुल। मैंने अपने बच्चों को ये कहा, मैं कोरोना की इंतहा देख के आया, आई वॉज गॉन थ्रू बाय एक्यूट टाइप ऑफ कोरोना, आई वॉज एडमिटेड इन कुलसुम हॉस्पिटल। वहाँ पे जो बच्चे और बच्चियाँ, और मैं उनको मरते दम तक अफजल भट्ट साहब याद करूँगा। मैंने अपने बच्चों को कहा, मैंने अपनी बीवी को कहा, मैंने कहा जितना किया, जब मुझे कोरोना हो गया तो आई हैव लॉक्ड माई डोर, मैंने दरवाज़ा बंद कर दिया कि मेरे बच्चे नज़दीक ना आए, मेरी बीवी सामने ना आ जाए। और मेरी छोटी बेटी है 5 साल की, मुझे उस तकलीफ के दौरान इतनी तकलीफ हो रही थी कि मैंने उसको मना किया, सिर्फ मैंने हाथ उठाया कि वो मेरे नज़दीक ना आए। मैं 12 दिन रहा हूँ वहाँ पे, खुदा की कसम 12 दिन में जितना मुतासिर इस वॉलंटियर से हुआ। उनकी तनख्वाह क्या थी, मैंने उनसे पूछा, वो बच्चियाँ जो वहाँ पे मेडिकल स्टाफ था, मैंने डॉक्टर जो मेरे थे मंजूर शास्त्री मंजूर, मैंने उनको कहा, मैंने कहा आपसे ज़्यादा काम इनका है। मैं तो कहता हूँ, मैंने उस दिन प्रेस में कहा कि हमारे हुक्मरानों को उनको गोल्ड मेडल देने चाहिए, जिन्होंने अपने आप को रिस्क में डाल के पाकिस्तान को इस बड़ी बीमारी से जो है पाक कर दिया। मैंने देखा वो मुझे जूस पिला रही है, मैंने आपको बताया आई वाज ऑन वेंटिलेटर, कोई सीरीज दे के खून निकाल रही है। उन्होंने कोई बहुत बड़ा अपने वो नहीं किए हुए थे इंतजाम, बस एक मास्क लगा हुआ था, एक उनका ग्लव्स लगा हुआ था। कहने का मतलब है कि जिस चीज़ से मैं अपने बच्चों को बचा रहा था, लेकिन वो बच्चे मेरी उस अंदाज में खिदमत कर रहे थे, वल्लाह मैं उम्र भर नहीं भूलूंगा। ये आपको आज इसलिए बताने के लिए है कि हमें एक दूसरे को अप्रिशिएट करना चाहिए। तुर गई, इसका क्या है काम है कश्मीरियों के साथ, इन हिज ओन एक्सपीरियंस, अपने वर्ड्स के अंदर पोइट्री के जरिए, और फिर उसको गान बनवा के आप हैरान होंगे आप जब सुनेंगे। लॉस एंजल्स में उसको इन्होंने जो है उस सॉन्ग को रिकॉर्ड करवा लिया, इस्तांबुल में उसके कुछ उन्होंने सीन बनवाए। मकसद इनका क्या था कि वो जो मजलूम है, माकूम है, मगर बहादुर है, उनकी आवाज़ को मैं दुनिया भर में अपने अंदाज में पेश करूं, और वो उसमें कामयाब हो गई। मिलियंस ऑफ पीपल उन्होंने इसको देखा है। हिंदुस्तान मजबूर हो गया कि इस वॉइस को दबा दे। और आई वुड लाइक टू सल्यूट टू आवर ऑनरेबल प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान डॉक्टर अलवी, उन्होंने अपनी ट्वीट पे वो डाल दिया, जब उन्होंने डाला उसको तो नहीं रोक सकते। ये देखिए, ये अप्रिसिएशन है बेसिकली जो मैं आपको कहना चाह रहा था। तो ये तो और लोग भी कर सकते थे, ये जो पार्लियामेंट में और लोग बैठे हैं वो भी अपने अपने ट्वीट पे डाल सकते थे, अगर उनको कश्मीर के अंदर होने वाले मजलूमों का दर्द होता वो भी उसको डाल देते। तो ये बेसिकली वो जो है एक दूसरे की मदद का जज्बा है। आई वुड लाइक टू अप्रिशिएट यू ऑल। मैं हमेशा, मैं तो जिस तरह भट्ट साहब ने कहा, बचपन से ही हम वॉलंटियर रहे हैं, तो इसका मतलब ये है कि हमने अपनी लाइफ जो है हम उसको वक़्फ़ करते हैं। और मैं आज आपको बताऊं, ये मैं अपना तजुर्बा बता दूँ, ये जवानों बच्चों और बच्चों सुन लो, अपने पेट के लिए घर से ना निकला करो, ये अल्लाह और अल्लाह के रसूल का हुक्म दिया करके देखो। ये फिर कहना अल्ताफ भट्ट ने क्या कहा, जब सुबह घर से निकलते हो ना, चाहे आप कम कमाते हो या ज़्यादा कमाते हो, आप इन्नमल आमालु बिन्नियात, आप कहीं पता नहीं कौन सा मौलवी हमारे सामने आ गया, इन्नमल आमालु बिन्नियात। अल्लाह ताला नियत के वजह से, जो आपकी नियत होगी उसकी वजह से आपको उसमें बरकत भी, सकत भी, हिम्मत भी, हर चीज़ देता है। सुबह जब घर से निकलो, ये आखिरी मेरी बात है, ये समझ कर ना निकलो, जो अभी अनमेरिड है वो कि हम अपने वालिदैन के लिए कर रहे, बहन भाइयों के लिए कर रहे। आप ये नियत कर ले, हमने अल्लाह ताला की मखलूक के लिए काम करने के लिए निकलना। फिर आप देखो, आपको हर मोड़ पे कामयाबी आपकी कदम चुमेगी, और आपके हर महाज पे बरकत ही बरकत होगी, रिज़्क़ में भी, अमल में भी, इल्म में भी, इज़्ज़त में भी बरकत होगी। अस्सलाम वालेकुम। शुक्रिया भट्ट साहब। बाकी जो होली कुरान की वर्सेस हैं, अगर हम उनको जो उसकी अकॉर्डिंग्स तो ले, तो इससे पीसफुल जो दीन है और जो प्रीच है पीस की, उससे बढ़कर कोई नहीं है। वो देखना ये है कि सोसाइटी में हम कुरान है या कुरानिक जो वर्सेस हैं उनका इस्तेमाल किस तरह करते हैं। तो जो हमारी अगली गेस्ट हैं मिस अफशान तहसीन बाजवा, चेयरपर्सन है कमीशन ऑन चाइल्ड राइट्स
मैं आपसे तो मैं आपसे जो सुनना चाहूँगा, एक तो ये है कि जो हमारी सोसाइटी के अंदर चाइल्ड अब्यूज़ हो रहा है, उसको किस तरह टैकल किया जाए। आपकी कमीशन की क्या एफर्ट्स हैं, आपके साथ भी कुछ वॉलंटियर्स और एम्बेसडर्स हैं, तो आप और कुछ लोग यूथ जो हमारे पास हैं, इसको आप किस तरह अपनी एक्टिविटीज़ के अंदर एंगेज कर सकते हैं, और ओवरऑल जो हमारी सोसाइटी के अंदर वॉलंटियरिज्म जो है उसकी कमी है या लोगों के अंदर अवेयरनेस और किस तरह हम क्रिएट कर सकते हैं। और मैं चाहूँगा कि ये सारा जो आपका यूएन का जो अपना एक्सपीरियंस है वो भी थोड़ा बच्चों के साथ शेयर करें। अब शायद ऐसी बात हो। हेलो जी, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। यहाँ पे हमारे पास शानदाना साहिबा, अब्दुल हमीद, डॉक्टर साहब, हमारे फ्रेंड फ्रॉम मुजब हैं, हमारे दोनों जो फर्स्ट साहिबान हैं, और बहुत ही ज़बरदस्त किस्म के हमारे यहाँ पे तमाम जो यूथ वॉलंटियर्स हैं, आप सबको मेरी तरफ से बहुत बहुत अस्सलाम वालेकुम। और आज के दिन वॉलंटियर्स डे पे बहुत ज़्यादा मुबारकबाद की। जैसे कि मुझे ज़मान बाजवा ने थोड़ा फोकस टास्क दे दिया, तो मैं उसके साथ ही रिलेट करना चाहूँगी। मेरा नाम अफशा तहसीन, जैसे उन्होंने बताया, और गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने अंडर द एक्ट ऑफ पार्लियामेंट एक कमीशन बनाया है जिसका नाम है नेशनल कमीशन ऑफ द राइट्स ऑफ चाइल्ड, और उसकी मैं पहली चेयरपर्सन हूँ। थोड़ा सा इसको यूएन के साथ ही रिलेट कर देते हैं। जैसा कि हम सबको मालूम है कि हमारी गवर्नमेंट ने भी तमाम दुनिया के बहुत सारे ममालिक की तरह बहुत सारे कन्वेंशन, ट्रीटीज़ जो हैं वो साइन किए हुए हैं। तो उन ट्रीटीज़ में से आपने यूनिवर्सल डिक्लेरेशन फॉर ह्यूमन राइट्स या CEDAW का नाम सुना होगा। इस तरह से एक आलमी मुआहदा गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने कन्वेंशन ऑन द राइट्स ऑफ चाइल्ड के हवाले से उसको साइन किया था 1989 में, और फिर 1990 में उसको रेटिफाई भी कर दिया था। रेटिफाई का मतलब ये है कि जो चीज़ आप रेटिफाई कर देते हैं, फिर उसका जो इम्प्लीमेंटेशन है, कंप्लायंस है, वो अपने मुल्क के अंदर इंश्योर करते हैं। ये जो कमीशन है उस CRC का जो मुआहदा है उसकी ऑब्लिगेशन के तौर पे बनाया गया है। बनाना बहुत पहले चला चाहिए था, लेकिन यहाँ पे शानदाना साहब बैठी हैं, PTI गवर्नमेंट के दौर में हुआ है। सो कॉन्ग्रेचुलेशंस टू द करंट गवर्नमेंट बिकॉज इट्स अ फेदर इन देयर हैट। ये जो कमीशंस होते हैं जी, ये मॉनिटरिंग बॉडीज़ होती हैं, ओवरसाइट बॉडीज़ होती हैं, स्टैट्यूटरी बॉडीज़ होती हैं, और ये अंडर पेरिस प्रिंसिपल्स बनाई जाती हैं। पेरिस प्रिंसिपल की डिटेल में नहीं जाऊँगी, एक लंबी बहस खुल जाएगी, लेकिन आपने GSP+ का नाम सुना होगा। तो हमारे यहाँ पेरिस प्रिंसिपल के अंडर जो कमीशन बनते हैं वो मुल्क के अंदर आज़ादाना कमीशन होते हैं, जिनका मकसद ये होता है कि वो गवर्नमेंट का एक एक्सट्रीम स्टैंस और फिर सिविल सोसाइटी का जो एक एक्सट्रीम स्टैंस है, ये उनके दरमियान में मीडिएट करते हैं, और ये कॉन्शियस ऑफ द सोसाइटी होते हैं, एक ब्रिज का काम करते हैं। जब गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान UN को अपनी हर 5 साल के बाद एक रिपोर्ट भेजती है, और एक 5 साल के बाद सिविल सोसाइटी एक रिपोर्ट भेजती है, तो इसी तरह एक कमीशन भी अपनी एक आज़ादाना रिपोर्ट UN को भेजता है। इसका बेसिक मकसद ये होता है कि मुल्क के अंदर एक रिकमेंडेटरी रोल प्ले करे मॉनिटरिंग के साथ साथ, और पॉलिसी, लेजिस्लेशन, जो इंस्टीट्यूशनल जो रिफॉर्म्स हैं उसके हवाले से रिकमेंडेशन दे गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान को, फेडरल गवर्नमेंट को, प्रोविंशियल गवर्नमेंट को। इसके अलावा कंप्लेंट्स किसी किस्म की ह्यूमन राइट्स वायलेशन की हों, क्योंकि मैं चिल्ड्रन का कमीशन है, तो चाइल्ड राइट्स वायलेशन के हवाले से कोई कंप्लेंट्स हों उसका नोटिस दे, उस पर एक्शन दे, और उसके साथ साथ बच्चों के जो अब्यूज़ के इश्यूज़ हैं, ट्रैफिकिंग के इश्यूज़ हैं, सेक्शुअल अब्यूज़ है, चाइल्ड लेबर के इश्यूज़ हैं, एबडक्शन, या जो भी बच्चों की ह्यूमन राइट्स की वायलेशन हो रही हैं उसके ऊपर ये एक्शन लें। और इसके साथ साथ इसको एक और जिम्मेदारी भी इसके लॉ में डाल दी गई है, वो है कंप्लायंस, इंश्योरिंग कंप्लायंस और इंटरनेशनल लेजिस्लेशन। जो हमारी गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने बच्चों के हवाले से लेजिस्लेशन कर ली है, उसकी कंप्लायंस को इंश्योर कराना, और जो होनी चाहिए उसके हवाले से भी रिकमेंडेशन देना। ये तो इस कमीशंस के जो फंक्शन हैं, और इसमें एक बहुत बड़ा फंक्शन हमें अवेयरनेस रेजिंग का भी दिया गया है, क्योंकि हम समझते हैं कि जितना ज़्यादा आप पॉलिसी, लेजिस्लेशन, इंस्टीट्यूशनल फ्रेमवर्क बना लें, जब तक आवाम को हम अवेयर नहीं करेंगे, अवेयरनेस नहीं देंगे, शऊर नहीं देंगे, सेंसिटाइज नहीं करेंगे, तब्दीली नहीं आती। तो इस सिलसिले में हमने रिसेंटली एहसन खान साहब का नाम आपने सुना होगा, ही इज़ अ नॉन मीडिया सेलिब्रिटी, बड़ा उडारी में उन्होंने चूँकि बच्चों के हवाले से एक ड्रामा भी बनाया था, तो उनको हमने अपना गुडविल एम्बेसडर भी लिया है। इसके साथ साथ ये कमीशंस के तो फंक्शंस हैं, मैंडेट है, इसको कुछ पावर्स भी दी गई हैं।
पावर्स इसको इंक्वायरी की दी गई हैं। इसके अलावा अंडर सिविल कोर्ट प्रोसीजर इसको समन करने की भी पावर्स हैं। अगर कोई ऑटोनमस बॉडी है, गवर्नमेंट बॉडी है, प्राइवेट बॉडी है, तो ये उस पर एक्शन भी ले सकता है और समन भी कर सकता है। तो ये इसलिए बताना ज़रूरी था कि नया कमीशन है और चूँकि इन चीज़ों पे काम भी कर रहा है, बच्चों की कंप्लेंट्स के हवाले से भी काम कर रहा है, तो जितना ज़्यादा इसके बारे में लोगों को पता होगा उतना उन बच्चों को फ़ायदा हो रहा है जिन बच्चों के लिए ये बनाया गया है। तो ज़रूरी है कि मीडिया के लोगों को पता हो, नौजवानों को पता हो, सिविल सोसाइटी को पता हो, हमारे ज़्यादा से ज़्यादा पॉलिसी मेकर्स को पता हो। इसके साथ साथ जैसे कि आज बात की गई कि वॉलंटियर्स डे हमने मनाया या बना रहे हैं, तो ये एक तो मैं मुबारकबाद दूँगी क्योंकि ये जो हमारे जो फोरम है ये हमेशा इनोवेटिव काम करता है। जिन चीज़ों को हम इग्नोर कर देते हैं अपनी ज़िंदगी में, ये उन इश्यूज़ को पिक करता है। और जो ब्यूटी है इसकी वो ये है कि हमेशा जो हमारी लाइफ लाइन है नौजवान में, उनको कनेक्ट करते हैं। अगर हम पाकिस्तान को देखें तो इस वक्त साउथ एशिया में सबसे यंगेस्ट कंट्री है इन टर्म्स ऑफ यंग पॉपुलेशन। मोर देन 48% आर कंसिस्टिंग ऑफ चिल्ड्रन एंड यूथ। तो इस वक्त हमारे मुल्क की वो खुशकिस्मत तरीन साउथ एशिया का मुल्क है जिसमें कि आपके पास मेजॉरिटी आबादी ही नौजवानों पे मुश्तमिल है। और अगर हम इस यूथ बंच को फोकस नहीं करेंगे, उनके पोटेंशियल को हार्नेस नहीं करेंगे, उनको हम इंगेज नहीं करेंगे, उनको किसी मकसद पे नहीं लेके आएंगे, तो आप सोचें हमारा आधा पाकिस्तान में जो डिस्टॉर्शन क्रिएट होगी और बहुत सारा ऐसा डेंट्स पड़ सकते हैं जिसके लिए हमें बड़ा माइंडफुल होने की ज़रूरत होगी। ये क्यों ज़रूरी है, इसको दोनों तरह से हम लीड कर सकते हैं। जैसे बड़ी खूबसूरती से अभी अल्ताफ़ भट्ट साहब ने कहा कि हमारे मज़हब ने हमें ये बताया, सिखाया। तो हम सबको पता है कि जो मज़हब होता है वो ह्यूमैनिटी सिखाता है, वो लोगों की मदद सिखाता है, ह्यूमन बींग्स के लिए सिखाता है। और हमारे मज़हब ने कहा कि हुकूकुल अल्लाह जो है वो तो मैं माफ़ कर दूँगा, लेकिन हुकूकुल इबाद तब तक माफ़ नहीं करूँगा जब तक वो बंदा माफ़ नहीं करे। और अगर हम अपने इस्लाम की शुरुआत में भी जाएँ तो माशरे में जो बुराइयाँ थीं, जो समाजी बुराइयाँ थीं, उन सब को ख़त्म करने के लिए ये हमारा इस्लाम भी आया था और एक मोबिलाइजेशन पे काम हुआ था। तो वॉलंटियरिज्म, सोशल मोबिलाइजेशन में हमेशा कहते हैं नबियों वाला ये काम है, ये बहुत मुश्किल काम है क्योंकि ये सोच की तब्दीली का काम है। और तब्दीली तभी आती है जब आपकी सोच तब्दील हो जाती है। हमारी निस्बत हम अपनी सोसाइटी में देखते हैं, मैं रोज़ाना टीवी प्रोग्राम्स भी हम सब देखते हैं, एक दूसरे से बात भी करते हैं, ऑफिसेज में बात करते हैं, यूनिवर्सिटीज़ में बात करते हैं, कॉलेजेस में बात करते हैं, और हम हर वक्त एक रैटरिक में जा रहे होते हैं, कुछ नहीं हो सकता, हर तरफ पुअर गवर्नेंस है, हर तरफ वायलेशंस है, हर तरफ वायलेंस है, हर तरफ तशद्दुद है, हर तरफ चोरी चकारी है, हर तरफ डाका है, हर तरफ अब्यूज़ है। सो ऑन एंड ऑन एंड ऑन एंड ऑन हम इसी चीज़ पे फोकस कर रहे हैं, लेकिन कभी हमने इस चीज़ को, ये जो असरात हैं, ऑप्टिक्स है, मैनिफेस्टेशंस हैं, हम इसी पे बात करते हैं। और यहीं पे मीडिया में भी हम एक इशू आता है और उस इशू को कि जो वो उस ख़ास वाक़े को हम फोकस कर देते हैं। बदकिस्मती से हम उस वाक़े के तनाजुर में उसका जो इंसिडेंट्स के जो असरात या उसके पीछे जो मुहर्रिकात हैं उसके ऊपर हम ज़्यादा फोकस नहीं करते। तो इस वजह से हमारे माशरे में बहुत सारी ऐसी चीज़ें जो हैं वो बढ़ती चली जा रही हैं। तो कभी हमने गौर किया कि आखिर वजह क्या है, इसका हल क्या है, इसका एंड क्या है, हमने इसको ख़त्म कैसे करना है। तो अगर हम अपने मुल्क को, नौजवानों को, यूथ को, हमारे सिस्टम्स को अगर हम मगरिब के साथ कंपेयर करें तो मगरिब के अंदर आप सब यहाँ से बहुत सारे बच्चों को जिनका इंटरनेशनल एक्सपोजर है या बहुत सारी बेस्ट प्रैक्टिसेस के बारे में जानते हैं, तो उन सबको ये मालूम होगा कि मगरिब में जो तरक्की याफ्ता कौमें हैं, तरक्की याफ्ता ममालिक हैं, उन्होंने अपने मुल्क के सोशल फैब्रिक को पॉजिटिव कैसे किया, उसके अंदर उन्होंने इतनी पॉजिटिविटी कैसे लेके आई। तो उनका जो बेसिक इकाई होती है वो अपने बच्चों को, जो पहले 5 से 7 साल होते हैं, 8 साल होते हैं, 9 साल होते हैं, बल्कि 7 साल तक डायरेक्ट स्कूलों में नहीं दाखिल करते, उनको 2.5 साल की उम्र में ABC सिखाने के लिए नहीं भेजते, बल्कि उन बच्चों को अपने घरों में रखते हैं या स्कूल में अगर प्ले में जा रहे हैं तो बेसिक जो 7 इयर्स होते हैं उनकी अर्ली चाइल्डहुड डेवलपमेंट के ऊपर फोकस करते हैं। और ये किसी डॉक्टर से अगर आप पूछ लें तो आपको बताएंगे कि अर्ली चाइल्डहुड डेवलपमेंट एक मेडिकल थ्योरी है, एक साइंटिफिक थ्योरी है, जेनेटिकली ये एक बात है कि इस एज में जिन बच्चों के ऊपर उनकी पर्सनैलिटी डेवलपमेंट पे, उनकी शख्सियत साजी पे, उनके अंदर सेंस ऑफ राइट एंड रॉन्ग क्रिएट करने में, उनको बड़ों का अदब, लाइफ स्किल्स, उनको तमाम जो एट्रीब्यूट्स, वैल्यूज़, एथिक्स
انہوں نے زندگی کی مہارتیں کیسے سیکھنی ہے, انہوں نے زندگی میں کوئی مسائل آئیں گے تو کیا کرنا ہے, ان کی زندگی میں اچھے کام کیسے کرنے ہیں, ہاؤ ٹو ہیلپ ادرس, ہاؤ ٹو بی اے گڈ پرسن. وہ تمام جو وہ قومیں ہیں وہ اپنے بچوں کی بیسک ان پازیٹیو اسکلس کے اوپر فوکس کرتے ہیں. اس کے بعد جب وہ بچے جاتے ہیں تو ان کی اسکولنگ یا گریڈنگ کے اوپر کرتے ہیں, کیونکہ وہ قومیں جان گئی ہیں کہ دے ہیو ٹو پریپیئر دیئر چلڈرن فار لائف, ناٹ فار گریڈز اونلی. یہی وجہ ہے کہ بڑے ہو کے پھر جب وہ ہم جیسے لوگ مختلف جگہوں پہ جب وہ قائم و دائم ہوتے ہیں تو ان کی پرسنالٹی میں اتنا کانفیڈنس آ چکا ہوتا ہے, اتنا سینس آف رائٹ اینڈ رانگ آ چکا ہوتا ہے کہ وہ اتنی جلدی کسی بھی چیز سے کیریڈ اوے نہیں ہوتے ہیں. انٹر فیتھ ہارمنی سکھائی جاتی ہے ان کو, ٹالرنس سکھائی جاتی ہے, ہیلپنگ ادر سکھائی جاتی ہے. اور یہ ہمارے یہاں بھی, اگر آپ سب تو ینگ ہیں, ہم تھوڑے پرانے وقتوں کے ہیں, مجھے یاد ہے بھائی چارہ, امن, حسن سلوک, بڑوں کا احترام, یہ بہت ساری چیزیں ہوتی تھی جو ہمیں شروع میں بہت سکھائی جاتی تھی. ابھی میرے دل اور دماغ میں ان تمام کا امپیکٹ جو ہے وہ موجود ہے. تو اس چیز کو وقت کے ساتھ ساتھ چونکہ بہت زیادہ ریٹ ریس آ گئی ہے تو ویلیوز, ایٹریبیوٹس, تربیت کو ریپلیس کر لیا گریڈس نے. تو ہم ہمیشہ کہتے ہیں کہ جو تعلیم کی کمی کو تربیت پورا کر سکتی ہے, تربیت کی کمی کو تعلیم پورا نہیں کر سکتی. اور یہی ایک وجہ ہے کہ ہمارے ہاں پھر جو سوسائٹی میں ڈسٹورشن ہو رہا ہے وہ ہماری شخصیتوں میں, ہمارے ذہنوں میں, ہماری پرسنالٹی کا حصہ بن چکا ہے. اور آپ مانیں گے کہ کیا بچپن میں ہمیں ٹالرنس سکھائی گئی, کیا ہمیں بچپن میں انٹر فیتھ ہارمنی سکھائی گئی, کیا بچپن میں ہمیں پیس کے ساتھ رہنا سکھایا گیا, کیا بچپن میں ہمیں ایک دوسرے کی مدد کرنا سکھایا گیا. جبکہ جب مغرب میں, چونکہ میرا انٹرنیشنل بھی ایکسپوجر ہے, وہاں میں جاتی ہوں تو وہاں پہ بچپن سے بچے کو 2 باتیں سکھائی جاتی ہیں, پرسنل اینڈ پروفیشنل ڈیولپمنٹ. پرسنل ڈیولپمنٹ میں خاص کر اس بچے کو جو بات سکھائی جاتی ہے وہ یہ کہ تمہاری زندگی میں ایک تو تم نے پروفیشنلی گرو کرنا ہے, لیکن پرسنلی بھی تمہارا ایک کاز ہونا چاہیے, ایک ایم ہونا چاہیے, ایک گول ہونا چاہیے, ایک سوشل کاز ہونا چاہیے. تو یہی وجہ ہے آپ کبھی دیکھیں کہ امریکہ, برطانیہ, یورپ, ایسے ممالک جہاں کسی کو سلام کرنے کا بھی ٹائم نہیں ہوتا, ملنے کا ٹائم نہیں ہوتا, $1 کا ڈرنک وہ آپ کو آفر نہیں کرتے, لیکن جب سوشلی ہیومن رائٹس وائلیشنز ہوتی ہیں تو وہ سارے کے سارے سڑکوں پہ آ جاتے ہیں. وائی؟ بیکاز ان کی روٹس میں, ان کے دماغوں میں, ان کی شخصیت میں یہ چیز پہنچا دی گئی ہوتی ہے. whenever you see any violation of human rights, you have to look around, you have to get up and you have to act against it. ہمارے اپنے مذہب میں یہ چیزیں تھیں کہ کوئی برا ہوتے دیکھو تو پہلے ہاتھ سے روکو, نہیں تو منہ سے برا کرو, نہ کر سکو تو دل میں برا جانو, جو ایمان کا سب سے کمزور درجہ ہے. ہمارا اپنا جو آخری خطبہ تھا اگر آپ دیکھیں تو یونائٹڈ نیشنز کا جو چارٹر آف ہیومن رائٹس ہے یا چائلڈ رائٹس جو ہمارا کنونشن ہے جس کے 45 کلازز ہیں, ہو بہو ہمارے اس خطبہ یا قرآن کے اندر وہ بالکل اس کے پیرالل ہیں. So it is sometimes a food for thought for us, whatever is already there with us. Why we are forgetting it? We are getting something باہر سے ہمیں آگے بتایا جا رہا ہے. We are thankful to them that they are telling us, but there is something which we have already forgotten and we are not following the true values of our religion in Islam, the basics for which is the interfaith harmony, peace, helping others. تو یہ ایسی چیزیں ہیں جن کو ہمیں آگے لے کے چلنا ہے. Why it is important? ہمارے ہاں جتنے بھی ہمارے یوتھ ہیں, میں ان کو اس لیے بھی بہت زیادہ ویلیو کرتی ہوں کہ ہمارے سسٹم میں ایسا شاید مزید ایسا ہونے کی ضرورت ہے کہ یہ انگیج ہو جائیں. تمام یوتھ انگیج ہونے کے لیے ریڈی رہتے ہیں. جہاں جہاں مجھے یاد ہے 2005 میں ارتھکویک آیا تھا اور ایک ہمارے یوتھ اور تمام ہماری قوم اس ارتھکویک کو جو ہے رسپانس کرنے کے لیے رسپونڈ کیا تھا. دیٹ واز این انپریسیڈنٹڈ ایگزامپل. ملک کے اندر کوئی مین میڈ ڈیزاسٹر ہے یا کوئی نیچرل ڈیزاسٹر ہے, سب سے پہلے ہمارا یوتھ پر آگے نکلتا ہے. سب سے پہلے وہ آگے آتے ہیں, چاہے بلڈ دینا ہے, چاہے انہوں نے سوشل ورک کرنا ہے, چاہے انہوں نے کسی قسم کی ہیلپ کرنی ہے. بٹ وی نیڈ ٹو ہیو سرٹن ایونیوز ویئر دے کین انگیج آن اے کنٹینیوس بیسس. اور دوسری طرف ہمارے تعلیمی اداروں میں ایک پالیسی حصہ ہونی چاہیے کہ والنٹیرزم شوڈ بی پارٹ آف دا ایجوکیشن پروسیس. اور اس سے ہٹ کے جو سب سے بڑا جو رول بنتا ہے وہ پیرنٹس کا بنتا ہے, کیئر ٹیکرس کا بنتا ہے. ہماری جو پرورش ہے اس کا حصہ جو ہے ہونا چاہیے. اور یہ تمام چیزیں جب ہم اپنے سوسائٹی میں ان کو حصہ بنا لیں گے تو ایسا ہو ہی نہیں سکتا
کہ یہاں پہ میں حیران ہوں کہ ہمیں کرٹیکل تھنکنگ, انالیٹیکل تھنکنگ, کسی چیز کو غور کرنا, اس چیز سے ہم تھوڑا سا ہمیں اور اس پہ کام کرنے کی ضرورت ہے. کیوں؟ بیکاز ابھی کوئی ایشو ہوتا ہے ہم سوچتے بعد میں ہے, پہلے ایکٹ کرتے ہیں. ہم سوچتے بعد میں, جو ہمیں سوسائٹی نے جو لینس ہمیں دے دیا ہے, اس کو مارو, اس کو پکڑو, اس کو رسپونڈ کرو, اور مختلف حوالوں سے ہم اس کے اوپر اس کا نشانہ بن جاتے ہیں, ان کا ٹول بن جاتے ہیں. تو ہمیں پہلے سوچنا ہے کہ ہم نے ٹول بننا ہے کہ نہیں بننا. ہمارے پاس لاہور کا واقعہ ہوا, ہمارے پاس سیالکوٹ کا واقعہ ہوا, اس سے پہلے سیالکوٹ کا واقعہ ہوا, ہمارے پاس مردان میں KP میں واقعہ ہوا, بے شمار ایسے واقعات ہیں جہاں پہ ایک دکھ کے ساتھ میں کہوں گی کہ اس وقت تمام جو لوگ تھے ارد گرد وہ نوجوان تھے, اور ان کا قصور نہیں ہے, ان کا قصور بالکل نہیں ہے, کیونکہ ہم نوجوان بچے پانی کی طرح ہوتے ہیں, جس برتن میں ڈالو گے ویسے ہی ڈھل جائیں گے. تو ہمیں اس چیز کو بدلنا ہے, اس سوچ کو بدلنا ہے. یہ کمیشن جیسے بچوں کے اوپر ابیوز پہ کام کر رہا ہے, زبان نے مجھے کہا کہ تھوڑا سا ٹچ کرو, تو ہمارے ہاں ابیوز پہ بات کرنا بھی ٹیبو سمجھا جاتا ہے, سوشل اسٹگما سمجھا جاتا ہے. جب ہم نے احسن خان کو لیا اور احسن خان جب بتا رہے بچوں کو کہ کوئی آپ کے ساتھ برا کرے تو شور مچاؤ, تو میرے اس فیس بک کے اوپر بہت ساروں نے لکھا شرم آنی چاہیے ایسے ایشو کو سوشل میڈیا پہ یہ بات کر رہے ہیں. تو وہ سوشل میڈیا پہ جو بندہ لکھ رہا ہے, اس کا مطلب ہے وہ غریب بھی نہیں ہوگا, اس کے پاس موبائل بھی ہوگا, اس کو لکھنا بھی آتا ہوگا. تو مسئلہ کہاں پہ ہے بھائی؟ مسئلہ سوچ کی تبدیلی کا. جب آپ سوچ نہیں بدلیں گے تو والنٹیئرزم, سوشل ورک, ہماری سوسائٹی میں ہمارا رول, ہماری اکاؤنٹیبلٹی, ہمارے ایکشنز, وہ سارے کبھی بھی بدل نہیں سکتے. اور ہم یہ دیکھتے ہیں کہ ہمارے ہاں صرف ہم اپنی جاب, نوکری, ہم کیا کریں گے یا حکومت نے کیا کرنا ہے, اسے باہر نہیں آ رہے. ہمیں اس سوسائٹی کو ٹرانسفارم ایسے کرنا ہے کہ ہم نے کیا کرنا ہے. میں جو سول سرونٹس 19 سے 20 گریڈ میں, میں ان کو ریگولرلی سیشن بھی لیتی ہوں, تو جب ہم اس طرح کا ڈائلاگ کر رہے ہوتے ہیں تو اس کے آخر میں ہمیشہ کہتے ہیں کچھ نہیں ہو سکتا, سوسائٹی نہیں بدل سکتی, کوئی تبدیلی نہیں آ سکتی. تو میں ان کو ہمیشہ کہتی ہوں, یار کس نے کہا کہ تم سوسائٹی کو بدلو؟ Who asked you to change the society? I am not asking. I am requesting to change yourself. خود کو بدلو, سوسائٹی چینج ہو جائے گی. اور جو بدلنے کا جو پروسیس ہے وہ سوشل چینج, مائنڈ سیٹ کی چینج کے ساتھ ہے, ذہن سازی کے ساتھ ہے, سوچ کے ساتھ ہے. اور یہ آپ سب کو پتہ ہوگا, میں ہمیشہ اس فورم پہ آ کے زمان ایک بات کرتی ہوں کہ اللہ تعالیٰ نے انسان کے دماغ میں اتنی پاور رکھی ہے, اتنی زیادہ الیکٹرو میگنیٹک ویوز ہیں, اتنی انرجی ہے کہ اپنے دماغ کو جس چیز پہ فوکس کرو گے, تھنگس اسٹارٹ ہیپننگ ان دیٹ ڈائریکشن. آج ادھر ایک بورڈ لگا کے اپنے گھروں میں اگر اس کو 6 مہینے دیکھو تو جو گول سیٹ کرو گے ادھر پہنچ جاؤ گے. بٹ دا پروسیس از ٹو برنگ دیٹ چینج بائی تھنکنگ ود اے کانشیس مائنڈ, بائی تھنکنگ ود پازیٹیوٹی, بائی تھنکنگ ود فوکس. اور یہ سب جو میریکل ہے یہ ہو جاتا ہے. تو ہم سب نے, جب میں گورنمنٹ کے ساتھ بھی جب میں جاتی ہوں, ناؤ دس کمیشن واز اسٹیبلشڈ and I went to all the 4 provinces, had meeting with the secretaries, with home department, with IGPs, with IGP presence, with parliamentarians, with the speakers. تو میں ایک ریکویسٹ خاص کر گورنمنٹ سے کہہ کے آئی کہ ہم جہاں جہاں پہ کام کر رہے ہوتے ہیں, جیسے میں ہوں آج, جیسے شاندانہ صاحبہ ہیں, لون صاحب ہیں, تو میں کہتی ہوں ابھی تو آپ کی جاب کا حصہ ہے, اور سم ٹائمس ہم اپنی ایگو میں, اپنی سبجیکٹیو تھنکنگ میں, سبجیکٹیو اپروچ میں بہت سارے کام جو کر سکتے ہیں شاید نہیں کرتے, یا تھوڑا سا اس کو اتنے جو کہتے ہیں نا فورس کے ساتھ نہیں کرتے. تو میں نے ان سے یہ کہا کہ ہم جہاں جہاں بھی ہیں, ہم ساری زندگی وہاں پہ نہیں ہوتی, ایک ہوم سیکٹری وہاں ساری زندگی نہیں ہوگا. تو میں ان کو یہ کہتی ہوں اور کہتی بھی رہوں گی کہ جب آپ یہاں ہوتے ہیں تو ہم شاید یہ بھول جاتے ہیں کہ دس از ناٹ دا پرماننٹ پلیس ابورڈ, وی ہیو ٹو چینج, وی ہیو ٹو گو وے. تو اس وقت تو شاید ہم پرائز لے رہے ہوتے ہیں, ہمارے یہاں بہت ساری ایگو ہوتی ہے اور سمجھتے ہیں کہ بس دس ٹائم ول لاسٹ ایور. وہ اس وقت کا پرائز ہے. لیکن اگر آپ وہ اچھا کام نہ کریں اور وہ چلے جائیں, بھلے ریٹائر ہو جائیں, تو ساری زندگی آپ پرائڈ کے ساتھ نہیں وہ میموریز اپنے دل میں رکھتے. لیکن آپ اس دوران جب آپ کہیں تھے اور آپ نے اچھا کام کیا, تو once you will leave that place, when you will go away,
For the rest of your life you will take pride. اپنے اوپر فخر کریں گے, اپنے دل میں پرائڈ لے کے جائیں گے. پرماننٹلی آپ کے پاس ایک ایسی چیز ہوگی جس پہ آپ ساری زندگی فخر کریں گے, اور اگر وہ موقع مس کر دیا تو ساری زندگی شرمندہ رہیں گے کہ کبھی مجھے اللہ نے توفیق دی تھی, مجھے کسی جگہ پہ پہنچایا تھا اور میں نے اس وقت وہ کام نہیں کیا. تو نوجوانوں سے مراد یہ ہے, نوجوانوں کے لیے تو علامہ اقبال صاحب نے بھی بہت کچھ کہا, اور نوجوان ہمارے ملک کی لائف لائن ہے. اور اس بات پہ میں ہمیشہ کہتی ہوں, کبھی بھی آواز نوجوانوں کے لیے جب کسی نے ریس کی ہے تو وہ ایک دم سے فرسٹ رو میں آ کے کھڑے ہو گئے ہیں. صرف یہ ریکویسٹ ہے کہ ہمارے ہاں جو یہ آج کل ملک کے اندر ہو رہا ہے, ابیوز ہو رہا ہے, چائلڈ ابیوز, وائلنس ہو رہی ہے, تشدد ہو رہا ہے, خدارہ اس پہ انڈیفرنس شو نہ کریں, اپنا پوائنٹ آف ویو رکھیں, اپنے ایکشنز دیں. آج کل جب میں CNN پہ رپورٹ دیکھ رہی تھی تو میری آنکھیں, میں شرم سے میرا سر جھک گیا. جب ابھی UN جنیوا کا وزٹ ہمارے پاس بھی آیا تھا, اور بہت سارے لوگ آتے ہیں, EU آتا ہے, تو جب ایشوز ہمارے سامنے ریز کرتے ہیں تو ہمارا سر شرم سے جھک جاتا ہے. اس کو ملٹی پلائی کر جس طرح سے BBC نے CNN پہ دکھایا, لگتا تھا یہاں پہ کوئی ایک انسان ہے ہی نہیں اس ملک میں, صرف ہم تشدد کرنے کے لیے پیدا ہوئے ہیں, ایکسٹریمزم کے لیے پیدا ہوئے ہیں, انٹرفیتھ ہارمنی پہ ہم بلیو نہیں کرتے. تو کائنڈلی ہمیں اس کا سوشلی بھی نقصان ہے, ہماری بچوں کو نقصان ہے, ہماری سوسائٹی کو نقصان ہے, ہمارے ملک کو نقصان ہے, ہمارے امیج کو نقصان ہے ایکسٹرنلی. سو ہم تو اپنا کام کر کے چلے جائیں گے, یہ اگلے آج 5-10 سالوں میں آپ نے اس ملک کی بھاگ دوڑ سنبھالنی ہے بھائی. سو وی ہیو ٹو بی ویری رسپانسو, very accountable and very conscious citizen of this society, and you all are. جسٹ اس لیے اپنے لیے کوئی ایک آدھ جذبہ, ایک آدھ آبجیکٹیو رکھیں اور اس پہ قائم رہیں, اور زندگی میں سر اٹھا کے رہیں, تو یہی زندگی ہے. تھینک یو جی. تھینک یو مسز افشان تحسین باجوہ. آپ کی جو ڈویشن اور موٹیویشن, وہ جو آپ کے الفاظ سے وہ ظاہر ہو رہی تھی. تبدیلی آ سکتی ہے, مسئلہ یہ ہے ریڈیکلائزیشن جو ہے معاشرے میں, اس کو ختم کرنا ہے, اور جو ملک کی بھاگ دوڑ ہے وہ نوجوانوں کے ہاتھ میں دینی پڑے گی. یہ ایک بڑی سیکریفائس ہے, ابھی تک تو نہیں ہو پائی, دیکھتے ہیں آگے کون دیتا ہے. سو جو ہمارے اگلے گیسٹ ہیں, ہی از مسٹر توربے ایورن. ہی از اے لیکچرر, ایڈیٹر, poet, author, translator and famous songwriter. He translated over 100 key books, 5 textbooks and written 30 songs in English and Turkish. Most of his songs are on humanitarian issues that reach millions of people across the globe. His famous best known songs are Today I Will Not Die, The World is Bigger Than Fire, Don't Cry Jerusalem, Edgren, A Tall Man, Kashmir is My Name. So we welcome you, Mr. Torbay, in YFK International Kashmir Lobby Gul, and it's honor and we are privileged to have you here. میں چاہوں گا کہ آپ لوگ ذرا ہو سکے, کیونکہ وہ ایک ڈیووشن کے ساتھ, موٹیویشن کے ساتھ کشمیر کے لیے کام کر رہے ہیں. آپ بگ فرینڈ آف کشمیر. میں چاہوں گا آپ لوگ اٹھ کے تاڑیوں کے ساتھ استقبال کریں مسٹر ایل توربے. Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, brothers and sisters. I really feel honored, to be here together with you. And I listened to some, great talks. And although I didn't understand, the entire part, but still I caught some words kind of English, some words. Still I think, were used in Turkish. So when I was listening to sister, I think she said like her taraf, so we are using that expression in Turkish as well. So I'm sure that most of you heard about the song Kashmir is My Name, right? If you have heard that song, can you raise your hand? Kashmir is My Name. Yeah. My story of Kashmir started with that song. Of course, it continues. Let me also give some information about how did I start writing songs? Almost 10 years or 11 years ago, being an English teacher, I wanted to teach English through some songs
and I started collaborating with a rap singer from America. So we were making some rap songs for teaching English. And of course, rap songs is a kind of mixture of speaking and singing, right? So in terms of pronunciation, when you make it kind of slower, it could be really useful. But normally today, I'm sure that if you listen to some rap songs in Urdu, maybe you wouldn't understand, because most rap songs are very fast, and sometimes it doesn't make much sense, right? And then it was like 6 years ago, my first professional song came. So it was about Syrian refugee kids. So in Turkey we started having lots of Syrian refugees. Now I think it should be around 4 million. And then I started thinking, what should I do? Because I want to raise the voice of Syrian refugees. And Europe, they didn't care about Syrian refugees and all the, I don't want to use the word burden, but of course, when there are many refugees in Pakistan, there are also Afghan refugees. So there are also some economic problems, and sometimes, some people also start developing a kind of grudge against refugees. So I wanted to break that bias. And in my office, I was thinking, okay, if I write an English song, so who's going to sing? So I don't know the music environment very well, but if you have really a good purpose, Allah always helps you. Because I was just sharing the same room with my roommate in the office, and he told me that he has got a relative in Switzerland, and he joined kind of voice contest, and because his name was Mohammed, he was eliminated, but actually his voice was very good. Yeah, that person, you can remember that person from the song I Am Kashmir. If you listen to I Am Kashmir, Ekrem, yeah, that guy was raised in Switzerland, so he's also a great singer. So that's how we contacted him, and we didn't have any funds. We didn't have any money. We're going to make a song, and we want it to be powerful. We don't have any experience, and it's going to be kind of the first professional song. But really, when you feel something, when something comes from your heart, then things start changing. Because when I shared the lyrics, Ekrem, he cried for some time, and even he couldn't sing and record the song in the studio because he just felt the impact of the song. And in English we say, what comes out of heart goes to heart. And every time I tell my students, the great saying of Rumi, Mevlana, as you know, Rumi's shrine is located in Konya, in Turkey. So in Turkey we've got a great affection for Mevlana Rumi, and what he says, even if you speak 100 languages, if you cannot speak the language of heart, you are a mute. So everything starts with heart. You should really feel something. So heart is the most universal language. And for Kashmir, so one brother living from Turkey, and suddenly he created a song about Kashmir. But before that, when we created the song about Syrian refugees, it really became so popular, and even the most famous musicians, maybe his name is Mustafa Ceceli. Did you ever hear about Mustafa Ceceli? He's kind of very famous in Turkey. He listened to the song and he said, this song is really very powerful. And after the song was released, it became viral, and we were really very surprised with the success. It has reached President Erdogan, and President Erdogan has played the song several times in his international programs. And one time when world leaders came to Turkey, he made world leaders listen to that song so that they could understand the problems of Syrian refugees. So it was a very interesting experience for us. With the first one, we didn't have any budget, nothing.
But when you do something with your heart, it really becomes successful. I mean, that's how I saw that. If you are doing something to oppress people, Allah opens all the doors for you. So that was an interesting experience for us. Then I kept on writing. I wrote songs about Jerusalem, Don't Cry Jerusalem. I wrote a song about Yemen. So how can we carry your burden, Yemen? Because as Muslims, we cannot carry that burden. Some children are dying from hunger, and of course, the Muslim girls, we cannot help those brothers, and those brothers, unfortunately, there is a kind of civil war, and they are killing each other, and there's some countries, they're also supporting this civil war, so that's another problem. Then I started writing about mothers, African mothers, and for Kashmir, when I was a student in high school, the first time I heard about Kashmir, I didn't hear much. I just know that it was also one of the oppressed lands. When, elder brothers were talking about Palestine, Afghanistan, so that time Afghanistan was also very popular in Turkey. I also heard about Kashmir. And many years later, I was checking the media and I saw that the special status of Kashmir was abolished, and I understood, I felt, there is a great danger for our brothers and sisters. And then I started, hearing about that curfew. Almost 1 million soldiers were sent, to that place. And then I started hearing about fake encounters, the sad stories of half widows. It is really a very, very sad story. And when I started getting a deeper understanding, I saw that I need to do something. I'm a human being. So as a human being, as Hazreti Ali says, we are brothers and sisters with all human beings because, we come from the same God. So in creation, we are brothers and sisters. And of course, with those people, we are also brothers and sisters in faith, right? So I told myself, today, this is your responsibility and you need to do something. And then I wrote that song, Kashmir is my name. Normally I'm a story writer, and in my songs, the key word is the story. So that's why in that song I say, which story can I tell? Which pain here can I sell? And then when I wrote I'm Kashmir, again I say, I will tell you a story. So every time I mention about story, because there are really sad stories, and these stories are always repeating themselves, and we keep watching. Sometimes we feel really bad, we feel helpless. We say, okay, what can we do? Because in the world where we live, unfortunately, might makes right. So if you are strong, you think that you can do anything you want, and international organizations, unfortunately, they also, they just follow the power, and if you're mighty, you can have some influence on these international institutions. But what we know, in Indian occupied Kashmir, we are racing against the time. Because we know that the Indian government unfortunately wants to change the demography in a very short time. They are trying to do what Israel did, in 50 years, maybe in 5 years. So that's why at this point, young people have really a huge responsibility. So it is not about only some physical, possibilities or economic, condition. Young people, they are the treasure. You are the treasure of this country. And even if, after a certain age, even if you become rich, you get all this, career, a prestigious job, but still you don't have time. Time is really the most important thing, and young people should utilize this time effectively. So I don't mean just you're going to focus on international relations. Of course, you will try to educate yourself, but first of all, we need to know the essence of our belief very well. Because when you start resembling your enemy,
that time actually you are getting defeated. So that's why the biggest danger for Kashmiri people here, for Pakistani people, for Turkish people, the biggest danger is to become a stranger with themselves. When you get estranged from your identity, that's time you have lost everything. Even if you become successful in the world, but still you have lost yourself. And when you have lost yourself, you can never buy yourself from any market, you know. And for us, we believe in the hereafter, and we know that when we die, of course, we are going to be questioned about, you know, the words we were supposed to say but we didn't say, the actions we were supposed to do but we didn't do. I mean, just today in the morning I was visiting the National Museum and I saw, you know, Muhammad Iqbal, Quasi Azam, you say, and just, you know, I started reflecting. If those people woke up today and if they saw Pakistan, if they saw Kashmir, what would they think about us? Because Muhammad Iqbal is such a person. If we understood Muhammad Iqbal, I tell you today Pakistan was supposed to be a superpower. If we understood Muhammad Iqbal in the Muslim world, today Muslim world was supposed to be very different. He's not only a poet, he's a philosopher, and you know, he brought enlightenment and piety together. So when you check him, you get a very different perspective about Islam. But unfortunately, you know, if they wake up, we're going to feel ashamed of ourselves, right? So, because we're not at the point we're supposed to be. So for that, we really need to work hard, and we should know that, you know, as Prophet Muhammad, peace be upon him, says, if your 2 days are equal, you are a loser. So every day, you should try to make more progress. And of course, the progress starts with us. The real revolution starts inside, and you've got the biggest enemy. The biggest enemy is also within you. And with your enemy, you're staying at every time, and you can be stabbed back by your enemy at any moment. So that's why we need to be careful about our own ego. You know, as Hazreti Ali says, if you're looking for treasure, the treasure is within you, right? So first of all, we need to know ourselves better. And as young people, I believe that inshallah, the future is going to be different. For that, we shouldn't lose, we shouldn't despair, because in our belief, there is no room for hopelessness, right? There is no room for despair. So inshallah, things are going to change. And for that, of course, we also need to do our best. I mean, I really feel honored to be here, to be a part of this occasion. So I hope, you know, I've got also some good news. You know, I didn't come to Pakistan and Kashmir with empty hands. I brought a new song, and this song is about Sayyid Ali Gilani. So yesterday, in the press club, so we had also some introduction. So inshallah, tonight or tomorrow, because there was something wrong with one of the images, and now we are correcting. So we are going to dedicate an English song, and it'll be the first international song about Sayyid Ali Gilani. And I hope that when you see that song in social media, you're going to support it, you're going to share, because anytime when I share any video, I'm also struggling against Twitter, Facebook, Instagram, because all these platforms, unfortunately, are controlled by Indians. You know, they've got really great influence, so you're also fighting against all those people, because many people lose their accounts, right? Many people, unfortunately, lose their accounts. So maybe you see some people say, I have lost 30 accounts and I have opened a new one. And even sometimes Twitter also tries to prevent the people from opening new accounts. See that those people are being murdered every day, and while being murdered, their voice is also being silenced. So even while being murdered, they think that they shouldn't have any chance
raising their voice. And what kind of world is this? You know, these really bad, but inshallah the things are going to change. First of all, we're going to wake up, as again Rumi says, one awakened person, you know, one person can awaken 1,000 sleeping people. So everything starts with one person, and we can do that. The song that we have written was written actually in Istanbul. It was arranged in Los Angeles, and it was recorded in Switzerland, Basel, and the video was created in Ankara, and we got some video footage and some photos from Islamabad. So there is a lot of efforts, and inshallah you're going to support these efforts. Okay. Thanks a lot, Mr. Togoi, for your kind efforts regarding Kashmir. We do have a very strong social media team under Mr. Ghulam Shakir, and we have also some friends like Kashif. They have a very strong team on social media. So inshallah we will support you in this regard. Thanks for your efforts. जो हमारी अगली स्पीकर हैं वो मिस शानदाना गुलजार खान हैं, फेडरल पार्लियामेंट्री सेक्रेटरी फॉर कॉमर्स हैं। इसके साथ साथ जो बाई प्रोफेशन इन्होंने काम किया है UNDP के अंदर, ह्यूमन राइट्स लॉ ग्रुप के अंदर। तो मैम जो आपसे जो हम आज से जो इस्तेफादा हासिल करना चाहेंगे वो दो चीज़ों के ऊपर है। एक तो इंटरनेशनल इंशाल्लाह जो इंटरनेशनल ह्यूमन राइट्स है उसके हवाले से आप बात करेंगी, मगर उसके साथ साथ हमारी एक यूथ कौंसल है जो फेडरल गवर्नमेंट ने बनाई हुई है। उसके अंदर वो देखना चाहेंगे बहुत सारे यहाँ पे ऐसे लोग हैं जिनको हम कैपिटल के अंदर जानते हैं, उनकी बड़ी एफर्ट्स हैं। यहाँ पे कैसर बैठा हुआ है, काशिफ है, आसिफ है, गुलानी है, मगर जो लोग ऑन ग्राउंड काम कर रहे हैं वो उस यूथ काउंसिल के अंदर नज़र नहीं आते। बल्कि वो जो यूथ काउंसिल है वो सेलिब्रिटी के ऊपर बनाई गई है जो अपने अपने कैरियर्स में तो सक्सेसफुल है, मगर ऑन ग्राउंड अगर बात करते हैं वॉलंटियर लेवल पर की एफर्ट्स की बात करते हैं तो वो नहीं नज़र आ सकती। तो आप किस तरह ये जो यूथ के कंसर्न्स हैं, ये जो कंसर्न डिपार्टमेंट्स हैं वहाँ तक पहुँचा सकती हैं? और इसके साथ साथ जो कश्मीर के ऊपर इंटरनेशनल लॉ है, तो पाकिस्तान कश्मीर इंटरनेशनल लॉ के रिगार्डिंग जो 5 अगस्त का जो वाक़यात हुए और इस वक्त जो कश्मीर की सिचुएशन है, तो हम किस तरह इसको लेके जा सकते हैं? मिस शानदाना गुलजार। Am I the last speaker today, Ji? Yes. Excellent. The reason I say this because I saw आपकी चाय अंदर आ गई है, तो चाय के दरमियान सिर्फ मैं ही खड़ी हूँ जी। I'd like to welcome our guest on behalf of the Parliament of Pakistan from Turkey, Mr. Evren. It was a pleasure to hear you speak. Today I'm going to speak both in English and Urdu क्योंकि मेहमान आए हैं और मेहमान की इज्जत करना हमारा फ़र्ज़ है। और उर्दू उनको नहीं समझ आती, अंग्रेज़ी मुझे नहीं समझ आती, तो थोड़ा बीच में चलना पड़ेगा जी। Mr. Evren, thank you so much for inspiring words. All the other guests who spoke before me today. There's no day where I don't get an education. There's very few young ladies here, but the 5 that are here, I'm very happy to see you to here. Today is the International Day for Volunteers. So मैं पहले उससे शुरुआत करूँगी। United Nations का जो एजेंडा 2030 है, कितने लोगों को उसके बारे में पता है? किसी को पता क्या है वो 2030? नहीं है तो बता देती हूँ जी। Okay, wow, there you go. You should know. एक बहुत अच्छा ड्रामा है जी। So SDGs and United Nations Agenda 2030 17 गोल हैं, उन गोल्स को अचीव करना है। लेकिन मैं आपको आज गारंटी के साथ कह सकती हूँ कि दुनिया की कोई भी हुकूमत वो 17 गोल्स नहीं अचीव कर सकती अगर उसमें वॉलंटियर्स और ख़ासकर यूथ, नौजवान ख़वातीन, नौजवान मर्द ना हो। वो गोल्स क्या हैं? SDG 1 no poverty, SDG 2 no hunger, 3 universal education, 4 I forgot health, universal health care, 5 is what I do, empowerment of girls and women. थोड़ा सा मैं आप सबसे ये पूछूंगी कि
जिस तरह बात की हमारे भाई ने कोविड में, ड्यूरिंग कोविड there were two people that mattered all over the world, in Pakistan as well. Your medical technician and your farmer. आपके जितने सेहत से लोग मुंसलिक थे वो आपकी कोरोना में काम आए, लेकिन जिन लोगों का किसी ने नहीं सुना वो थे आपके किसान। पाकिस्तान में आपकी 70% आबादी, मैं भी गांव से हूँ, देहातों में हम रहते हैं, और देहात में 40 से ज़्यादा फीसद लोग देहात में किसान हैं और उनकी बीवी बच्चे भी किसान हैं, लेकिन उनको ना तनख्वाह मिलती है, ना उनको रिकग्नाइज़ किया जाता है, ना उनकी मेहनत का कोई नाम है। पाकिस्तान में ऐसा कोई सूबा नहीं है जहाँ पे किसान को लेबर की डेफिनेशन में डाला गया हो। यहाँ पे कोई वकील है, LLB वाले बच्चे हैं यहाँ पे? कोई भी नहीं। वेरी बैड। किधर है? ओ वेरी गुड। पर आपको बच्चों में तो नहीं डालूंगी ना, मेरे ग्रुप में आती है। My only request to all of you is the following. There is no end to how much good you can do. हम हमेशा पाकिस्तान में एक एहसास कमतरी का शिकार रहते हैं। मैं क्या कर लूँगी, मैं क्या कर लूँगा, मेरी कौन सुनता। ये गलत बात। अल्लाह ताला देखिए, या सच कहते हैं या नहीं कहते, इसमें दो बात, या हम अल्लाह को मानते हैं या नहीं मानते। अगर हम मानते हैं तो अल्लाह ने क्या कहा है, ईच वन ऑफ यू इज़ अशरफुल मखलूक़ात। क्रिश्चियनिटी में हम कहते हैं कि अल्लाह ताला ने ईसा अलैहिस्सलाम में अपनी रूह फूंकी। कुरान में है कि अल्लाह ने अपनी रूह हर इंसान में फूंकी। इसका क्या मतलब है? आपके अंदर नूर है, और नूर का क्या काम है? नूर फैलता है, नूर अंधेरे को ख़त्म करता है। Whether you wear मशरिकी लिबास, you wear western लिबास, it is irrelevant. Who you are is what matters. And this is where I come to the International Day of Volunteerism. आपकी एक छोटी सी मुस्कुराहट से आपके घर में एक गरीब मुलाजिम हो, आप उसे तहम्मुल से बात करें, आप देखें क्या अल्लाह आपकी ज़िंदगी में बरकत डालेगा और उसकी ज़िंदगी में बरकत डालेगा। आप अपने स्कूल में आप 1 महीने की तनख्वाह छोड़ दें, दैट इज़ वॉलंटियरिज्म। आप 2 दिन की तनख्वाह छोड़ दें, दैट इज़ वॉलंटियरिज्म। आप 1 घंटा, आज आप यहाँ सारे बैठे हुए ठंड में ठीक ठाक सब ठिठर रहे हैं, whether or not you believe in nature or whether you believe in religion or not, these things exist. एक सिस्टम चल रहा है जो आपसे बाहर चल रहा है, और वो सिस्टम आपको देख रहा हो। यूनाइटेड नेशंस हो या दीन हो, वो दोनों आपको एक ही बात कहते हैं कि खुद पे यकीन करें और आप देखें कि दुनिया आपके साथ बदलेगी। मैं पार्लियामान में पहली दफ़ा आई हूँ, जो हालात में गुजर गए आखिरी दफ़ा भी आई हूँ। मैं वकील हूँ बाय प्रोफेशन, और 20 साल मैंने वॉलंटियर एज काम किया है, और सिर्फ इसलिए क्योंकि मेरे वालिद ने मुझे गांव से निकाला। मैं सर ढकती थी, अभी भी ढकती हूँ गाँव में, लेकिन मैंने चेहरा ढकना छोड़ दिया। मैं वुमेन्स राइट्स की बात नहीं करती, ह्यूमन राइट्स की बात नहीं करती, मैं कॉमन सेंस की बात करती हूँ। अगर आपके वालिदैन अच्छे थे, यूर अ लकी पर्सन। अगर आपके रिश्तेदार अच्छे थे, यूर अ लकी पर्सन। अगर आपका टीचर अच्छा था, यूर अ लकी पर्सन। पे इट फॉरवर्ड। Do one small thing every day, and do it for Kashmir, do it for Afghanistan, do it for Palestine. यहाँ पे कितने लोगों ने रेचल कॉरी का नाम सुना है? Has anybody heard of Rachel Corrie? Okay. She was an American citizen, an American volunteer, and she was protesting outside a Palestinian house. There were Israeli bulldozers and Israeli army standing outside that house, and they wanted to demolish that house. वो उस घर के बाहर खड़ी थी, और वो बुलडोज़र उसके ऊपर चढ़ गया, उसकी गर्दन टूट गई, उसका सर टूट गया, वो शहीद हो है। तो वो क्रिश्चियन, but she died for Palestinian Muslims. She is the ultimate example of humanity, of volunteerism. मैं ये नहीं कहती कि आप हर बंदा वो करे, आपके वालिदैन हैं, आपके बच्चे, आपके भाई बहन हैं, आप वही करें जो आप कर सकते हैं। But please, one tweet, one Facebook message, one Instagram message for Kashmir, for Afghanistan, for all oppressed peoples everywhere. That is how you will change the world. Now what Bajwa Saab asked me on Kashmir. Since 5th August 2019, RSS has taken over Kashmir. I don't say India has taken over, I say RSS. Modi's India
is very different from the real India. This is the Sikh mindset. They believe in racial supremacy. और वो समझते हैं कि सिवाय हिंदू के इंडियन कोई हो ही नहीं सकता. आप किसी ज़माने में इंडियन मूवीज़ देखते थे आप लोग? बॉलीवुड का थोड़ा बहुत तो पता होगा ना. शाहरुख खान का पता है शाहरुख खान के बेटे के साथ क्या हुआ. उसकी सज़ा सिर्फ ये है कि वो मुसलमान एक्टर का बेटा. They have destroyed India's constitution and India's secularism. And I'm glad. If Shah Rukh Khan's son can be violated, no other Indian Muslim has a hope. And let me tell you one thing, ladies and gentlemen. What happened day before yesterday in Sialkot, जो सियालकोट में हुआ है, वो हर रोज़ होता है कश्मीर में. और ये लम्हा फिक्रिया है. आप कहते जी ब्लास्फेमी है, किसी ने तौहीन रिसालत की है. अगर किसने की है तौहीन रिसालत, उसके लिए थाना है, अदालत है, जज है, पुलिस है. क्या ये मुझे हक है कि मैं यहाँ पे एक बच्चे पे इल्ज़ाम लगाऊं कि आप अंदर बैठे हुए थे और टेलीफोन पे बात कर रहे थे और मैंने सुन लिया कि किसी ने आपने तौहीन रिसालत की और मैंने तो सुन ली. मेरी आपसे दुश्मनी है पुरानी. ये बच्चा यहाँ बैठा हुआ है, मैं आपको नहीं जानती हूँ, लेकिन अगर मैं भी अपने घर से 4 मुलाजिम लेके आऊँ और कहूँ कि मैंने आपको सुना था तौहीन रिसालत करते हुए, मुझे कौन रोकेगा? यही मौत उठेगा और आपको मारेगा. तौहीन रिसालत का ये मतलब नहीं है कि हम संग उठाएं हाथ में. तौहीन रिसालत है, एक सिस्टम है, कानून है. हमने एक श्रीलंकन को जला डाला जिंदा क्योंकि मुझे लगा, क्योंकि मैंने अपने आप को प्रेसिडेंट भी बनाया, प्राइम मिनिस्टर भी बनाया, नऊज़ुबिल्लाह खुदा मैंने अपने आप को बनाया और मैंने उसको सजाए मौत उसी वक्त दी. ये बार बार जो वॉलंटियर्स डे पे हम बात कर रहे हैं, कल भी सारे वॉलंटियर्स ही थे जो वहाँ गए थे परसों. 100 बंदों ने खुद कानून बन के, खुद जज बन के, खुद एक्सिक्यूशनर बन के उसको मौत के घाट उतारा. This is what happens in Kashmir every day because the Indian army is the judge, the prosecutor, the jury. So please, one message, मेरी एक रिक्वेस्ट है आप सबसे, जब आप कोई चीज़ सुने जो इंसानियत के खिलाफ हो, इंसानियत के लिए खड़े हो जाए. अल्लाह ने आपको अशरफुल मखलूक़ात गलती से नहीं बनाया. अल्लाह ने आपको सबसे बेहतरीन किसी वजह से बनाया है. रही बात व्हाट इज़ हैपनिंग ऑन कश्मीर, फॉर द फर्स्ट टाइम अल्हम्दुलिल्लाह यूरोप हैज सेड that the Kashmir issue is not a terrorism issue, it is a human rights issue. And even though things are difficult in Pakistan right now, मैं पूरा क्रेडिट वज़ीर-ए-आज़म इमरान खान को सिर्फ इसलिए दूंगी कि पहली दफ़ा जब अक़वाम मुत्तहिदा में उन्होंने बात की, उन्होंने कश्मीर की बात ह्यूमन राइट्स की, मुसलमानी की नहीं की, टेररिज्म की नहीं की. और पहली दफ़ा दुनिया में ये बात की जा रही है कि कश्मीर एक आज़ादी का मसला है, हक़ खुद इरादियत का. बुरहान वानी क्यों ब्लॉक है फेसबुक पे? दे कॉल हिम अ टेररिस्ट. सेज हु? टोनी बेन, एक ब्रिटिश पॉलिटिशियन था. जब 9/11 हुआ उसके अगले दिन वो टीवी पे आए और उन्होंने अमेरिकनों को उसी वक्त सुनाई, हालांकि वो तकलीफ में थे उस वक्त. एंड ही टोल्ड देम दैट टू ब्रिटिश पीपल जॉर्ज वॉशिंगटन वाज अ टेररिस्ट. George Washington to you is a hero. The same way Burhan Wani to Kashmiris is a hero. Indians is a terrorist. But why should Facebook decide who is a terrorist and who is a hero? Which is why I request you all today. आज आप 40 लोग बैठे हैं, आप में से हर एक बंदा और बंदी 40 मजीद लोगों के पास जाएंगे, बात करें. Be active. Be peaceful, but be active. That is the only job you have as volunteers. Thank you all so much. थैंक्स लॉट मैम फॉर योर काइंड वर्ड. अब बस हमारा प्रोग्राम जो है वो काम की तरफ है. अगर आपकी इजाज़त हो तो आपके 5 मिनट और लगेंगे क्योंकि ये वॉलंटियर्स डे है, तो मैं चाहता हूँ कि वॉलंटियर्स की जो अप्रिसिएशन है वो ज़रूर होनी चाहिए. तो एक तो सर्टिफिकेट डिस्ट्रीब्यूशन सेरेमनी है हमारी. अगर आपके पास मैम टाइम है तो हम चाहेंगे कि आपके हाथ से वो सर्टिफिकेट्स हमारे वॉलंटियर्स को दिए. रामेश, राबिया मैम प्लीज यही नीचे कर लेते हैं. मैम अच्छा आपके
یہ ذرا جلدی سے آتے جائیں آپ نا. طارق احمد ثانی جلدی جلدی آتے تھے. قرۃ العین حسنین احمد عبداللہ مدثر عبدالشکور عدنان ذرا جلدی آئیں کانڈی جلدی آتے ہیں. نام بولتے جائیں وہ آتے جائیں گے. رابعہ آ گئی ہے. بلال اسامہ حاجرہ شبان عالم محمد عالم میں کچھ نام بول رہا ہوں کائنڈلی آ جائیں میں آپ کو بلا دوں. آ جائیں پلیز. وٹو کچھ کے میں نکس نیم تو یاد ہے سو اپالوجائز فار دیٹ. ارم آگے سے تو ہٹیں دوست. آگے راستہ سمیع اللہ اس طرف کھڑے ہو جائیں. بلال بڑائی جا کے کھڑے ہو جائیں. شبان سائڈ سے جائیں نا. یاسر ملک چیمہ صاحب اور کائنڈلی جو اس ایونٹ کے لیے جنہوں نے رجسٹر کیا تھا نا کائنڈلی اگر وہ آ جائیں اپالوجائز فار دیٹ. میں نے وہ لسٹ میرے پاس ابھی نہیں ہے نا وہ کیونکہ تو میں چاہوں گا کہ اگلی لسٹ سے جو ہے نا آپ آتے جائیں. بلال لائچ آ جائیں. کائنات زینب سمی جو تو نہیں بن رہی. کاشف بھائی آپ ہمارے گیسٹ آف آنر ہیں آپ ہی آئیں گے. اور آپ کے جو ہے نا وہ ساتھ آپ کے کیا کہتے ہیں جو بھی اینٹی ہیں نمبر ٹھیک ہے. سلیمان یہ میرے ساتھ سامنے آپ آ جائیں نا آپ لوگ. بھائی صاحب آپ ہی آ جائیں. بلال بڑائچ عامر لاشاری کاشف یہ لاسٹ اوور میں بھی ہے. آج والنٹیئرز ڈے ہے تو آپ والنٹیئر بیسس پہ ہی آ جائیں. ساتھی باغ ریفریشمنٹ اسپیچ لگوا دیں گے گھر میں.
क्या सुनाऊं बात हेलो शुक्र अल्हम्दुलिल्लाह। कौन बोल रहे हैं? जी फैसल भाई बताएं, मैं एक इवेंट पे हूँ, तुम करें। जी बताएं। सलमान खान वैसे ले वॉलंटियर्स जो होते हैं वो अपना प्राइसलेस होते हैं, उनकी कोई भी उसकी कीमत अदा नहीं कर सकता। तो अगर जिनका नाम मैं भूल जाऊँ या जिनको मैं बुला नहीं सका तो उनके साथ माजरत, ठीक है, तो वो वॉलंटियर बेस पे ही आ जाएंगे। अपॉलॉजाइज फॉर दैट। जी बताएं। मैं सलमान कलर इधर से अच्छा, इसके बाद एक टोकन ऑफ एप्रिसिएशन है हमारे जो आज के स्पीकर्स हैं। साकिब ये लेके आओ या बैग मुझे लेके थोड़ी आओ। देर में कॉल करें, एक इवेंट की कमी तकलीफ चल रही है, मैं उसमें हूँ, जरा थोड़ी देर तक कॉल करें। गुलाम शबीर साहब, गुलाम शबीर साहब, मैं रिक्वेस्ट करूंगा हमारे जो सोशल मीडिया के हेड हैं गुलाम शबीर साहब के लिसफा बाजवा को जो है ना वो यानी जल्दी लेके आओ। गुलाम शबीर साहब, ये मोहम्मद शाह सिंह बाजवा पूरा बाद में पूछने को अब्दुल अमीन लोन साहब। नाम लिखा है ना, जरा आगे आगे टुकना है। कैसा साहब आइएगा जरा। मैं कैसा साहब रिक्वेस्ट करूंगा ये उताम भाई साहब, ये आपके लिए टोकन ऑफ एप्रिसिएशन। काशफ भाई, काशफ कमल साहब, करवाना कैसे दोस्त अफशान सिंह भाई, काशफ आप ना तो एडवांस ही दिखाया ना, समय लगा आपने आपके लिए किस ऊपर, इस ऊपर है नहीं बड़ा था ना नहीं हाँ वो उसकी देता था, मैं उसको लाइन नहीं आया। अफजल भट्ट साहब, ये अफजल भट्ट साहब क्या है? लोन साहब खाने का अफजल भट्ट साहब प्लीज। ये भी नहीं बात है काशिफ, ये अफजल भट्ट साहब। बस आइए खिंच के नाल ले आया ना। I will request Mr. Evan Parvez. Mr. Parvez, I will request you to have a token of appreciation. Mrs. Gulzar, I will request you to present to Mr. Parvez. बड़ा अच्छा सवाल बनता है। चल आ जाए, शॉर्ट नहीं लेने, इसने कहा ना कि मुझे बड़ी अच्छी एक ग्रुप फोटो बनाने दें यार, फिर आप कर ये ग्रुप फोटो के लिए जिसने आना है आते हैं। देखिए आप, ये आसन ये जस्ट ये फीमेल जो पीछे हैं वो भी आ रहे हैं। ऊपर आ जाए ना, बाकी बच्चे ऊपर स्टेज पे
आ जाओ यार।